कइसे? ते का पी डारे, दू बूंद जिनगी वाला? पोलियो ड्राप पिए हस का? कइसे? शिव जी कथे, सत्य कहते हो पार्वती, राम नाम अमृत पान करे हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम अमृत तो पान करे हंव मैं, हाँ, एकर सेती मैं अजर अमर हंव। अब मैं मर जथंव, कथे हव, एकरे सेती मोला ते प्रेम नइ करस महाराज, मोला मरे जिए के चक्कर ल में छोड़ दे। शिव जी कथे, त ते कार फस फस रोथस ओ, काबर रोवत हस? कथे, त रोबो नहीं, मरे जिए के चक्कर ल में हमला छोड़ दे, अमर बना देते। शिव जी कथे, त तुमने राम नाम का चाहनाच नहीं है क्या पार्वती? अउ जे मांगहीच नहीं ते बिना मांगे थोरे दे देबे जी। कइसे? खाय ल बइठे हे, आलू ल अउ दे कही त देबे? पूछथे नहीं, अउ देंव का कही? तब बिना मांगे कोई चीज नहीं मिले। कइसे? त ते चाहनाच नहीं करे त कहाँ पाबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो मांगत हंव महाराज, अब तो ते मोला दे दे। ये दे। तब शिव जी रामचरित मानस ला पार्वती कर रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तोला बताहूँ, लेकिन एके झन ला, काबर ये अमर कथा हे, अउ अमर कथा ल केवल एके झन ला सुनाहूँ मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ जाबो? कथे, ए कर नी बने, चल वहाँ डोंगरी ऊपर टीप में किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बिछी रहा तेला उतार दिस, हाँ, सांप हे तेला भिंभोरा म फेंक दिस, डमरू त्रिशूल धरिस अउ चले जात हे, त नंदी बइठे रहा हे, नंदी खड़े हो गे, हाँ, नंदी खड़े हो गे। चल बइठ महाराज, कथे, कोई जरूरत नहीं, गेट आउट। बइठबे अउ जेला पाबे तेला हुमेलबे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा ल टार दिस। केवल पार्वती अउ शिव जी दोनों चले जात हे हिमालय के ऊंची चोटी, माउंट एवरेस्ट कथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला सेट करना हे, गमगमात हो दे। ओला साफ कर। वो का गाबो, का बजाबो, समझ नहीं आही। वो कइसे करत हे, तहू समझ नहीं आही। वो बेस ज्यादा हो गे ओकर, गेन when ला कम करे यार। ये पोंगा अच्छा काम करथे गा, अइसन बर। ये मन बक्सा मन ह गड़बड़ हे। ये डीजे मीजे के आवाज सेट करना हे, सही सुनना हे, पोंगा रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती दोनों चले लग गे, सुंदर डोंगरी ऊपर चढ़त हे मन तगा। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल धर के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के। ये अइसे ऊपर डहर सब ल टांगना हे। अब जे नी भजे तेला भक ले दे, जा अउ खाबे कही। भजन नी करबे, काबर बइठे फालतू? सब ल ताली बजाना हे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल धर के, नाचत हे भोला मगन होई के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्यदान। छाया साहू देवगांव, अमर सिंह साहू देवगांव से द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, मेरे हमदम दोस्त ग्रुप के तरफ से 50 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। योगेन चंद्राकर, हाँ, मुनगा शेर से, गांजर की ओर से, हाँ, 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती डायरेक्ट लेगे लगे कहाँ? माउंट एवरेस्ट, बड़े जान बरगद के रुख हे। अब बर के रुख में बइठ गे शिव जी महाराज, हे नी? वो बर के पेड़ का हे? ब्रह्मा के मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव ब्रह्मा झूठ बोल दिस भगवान शिव करा, अउ झूठ बोलिस नहीं, त तो ओकर मुड़ ला काट दिस गा। पांच ठन मुड़ी रहिस ब्रह्मा के, ऊपर डहर अउ मुड़ी अइसे, वो मुड़ ला काट दिस, अउ काटिस ते 14 किलोमीटर तक ढुलिस वो। अब भाई मुड़ी कटे हे त लहू त बहबे करही का, अउ 14 किलोमीटर ले गिस नहीं, उही कर्मनाशा नदी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी वो कर्मनाशा नदी हे, कोई जीव उहाँ पानी पिए, न कोनो ओला छुए, अउ जे छू दिही, तेकर कर्म नाश हो जाथे। अतका पापी हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान श्राप दे दिस, एक झूठ बोलिस नहीं, झूठ बोलिस तेकर बर ओकर मुड़ी ल काट दिस भगवान। ब्रह्मा कथे, महाराज, मोला श्राप तो दे दे, जीवन भर एमे पानी रही, लेकिन कोनो पिए न छुए, एकर ले बड़े अउ का श्राप हे? त कम से कम ये मुड़ी कटे हे, ब्रह्मा के मुड़ी हे, त कम से कम एकर तो उद्धार कर दे गा। शिव जी कथे, जा, आज ले बट वृक्ष बनही, उही बर के पेड़ बने हे, वो ब्रह्मा के मुड़ी हे। कइसे? त तइसे जटा मटा दाढ़ी वाढ़ी निकले रथे ओमे, हे नी? बर के खांधी ले दाढ़ी निकलत हे कथे, ब्रह्मा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर अब्बड़ इको हे, जय कथे ते उसने फेंकथे। हव, बोल तो। हेलो। उही दे तोरे हरे। हेलो। हेलो। सब्बो उसने। हेलो कबे तो करथे नी। कइसे? वो सुनइया मन अस कटा जे, इंकर गलच मन ह उसने का दे, हाँ, कथे के। साफ आना चाहिए जी, संगीत ह सुहाय कान में, भले कम आवाज रहय, लेकिन सुनइया ल आनंद आना चाहिए, तब बइठही मन। अब कहीं समझ नहीं आइस या कि त फेर गए, वो दे, वो बाते तो वो करथे नी। हाँ, वो मिंग लेथे, कते हरे देख। साफ होना चाहिए। वो पहिली तो अच्छा सेट करे रहिते जी, फेर आई दे का। पहिली मस्त सेट रहिस नी क्लियर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बर के पेड़ में, हाँ, बइठ गे शिव जी महाराज, अउ पार्वती ला आगू में बइठारिस। देखो, कथा सुनना हे त सन्मुख बइठे लागथे। सनमुख होई जीव मोहि जबही, अउ जन्म कोटि अगनासही तबही। जब तक सन्मुख में नहीं बइठबे, तब तक कथा सफल नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुनइया के मुँह ल हमन देखथन, हमर मुँह ल तुमन देखहू, त तो कथा समझ आही। कइसे? अउ सुनना हे कबे त हमन एती मुँह करन सबो झन। पीछू ल देखबे समझ आही का कथा? मुड़ी ला डोलाव पथरा हो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक दूसरे ला आदान प्रदान करबे तब समय होथे। श्रोता ल देख के वक्ता तरही। कइसे? हाँ, तब कथा समझ आथे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ला आगू म बइठार दिस। कहाँ जात हस? घर जात हस वो? आबे? हाँ, मैं कइसे रेंगत हे ते घर जाही का कहत रहे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। हाँ, उठहू ते मन सोच समझ के उठहू कहा। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी महाराज पार्वती ला आगू म बइठार दे हे, शंकर जी बइठ गे, अउ कथा बोलहूं कहत रहय त चिरई मन कलोर करिन गा। बर में रहय पिकरी, अउ पिकरी ल खाय बर सब चिरई मन बइठे हे। हाँ, कथा बोलहूं कहत रहय त चिरई मन चांव चिंव करत हे। भगवान कथे अभी बोलत नी बने, काबर? ये अमर कथा हे। अब तोला अमर बनाहूं, चिरई मन ला थोरे बनाहूं। तब निकालिस डमरू, अब बजाय लग गे डमरू दादा शिव जी महाराज। तब, है नी, डम डम डीगा बोले। हाय भोले डम डम। गाना कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रहिबे त कइसे होही? एला उलाना हे, एला बजाना हे। सबो ल निवेदन हे। कइसे? वो हरदी वाली भौजी ला कहत में। है नी, उही पहिली बोहनी करे हे, चढ़ा हे आके। सब ला ताली बजाना हे। डम डम डीगा डीगा, शंकर उमा प्रिया। डम डम डीगा डीगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देगांव वाला साहू जी, गिरधारी राम के ओकर पिताजी अउ बोधन साहू ना, हाँ, ओकर ओर से, हाँ, पिताजी के ओर से, सब परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डमरू जइसे बजाइस हे, सब चिरई मन उड़ाय लग गे, त बर रुख में रहय खोर्रा, अउ खोर्रा में मिट्ठू हा तीन ठन अंडा पारे रहय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू तोता वो, तपत कुरु कथे ते, वो अंडा पार रहय तीन ठन, त दू ठन हा पीला फोरे हे, अउ एक ठन अंडा घोलहा हो गे रहय। घोलहा अंडा, अब घोलहा अंडा में जीव थोरे परही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खराब हो गे। अब जइसे बजाइस डमरू शिव जी नहीं, तब सब चिरई उड़ाय लग गे, तब मिट्ठू झलोक अपन पीला मन ला धरिस अउ उड़ा गे। घोलहा अंडा परे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खराब हो गे ना, जे जनम दे माता तेकर बर खराब होगे। ओ घोलहा अंडा, ओमे जीव नी पर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुकरी अंडा घोला जाथे त फेंकथो? कुकरी अंडा ल फेंकथे का कथे? कई झन मन नी फेंके, चीला बना देथे। कइसे का साग हे कथे? कहींच नी रिहिस बहिनी, घोला गे रिहिस तेला चीला बना देहूं का। ओकर दई बर काम नी आय, तोर काम आही वा। कइसे? एकरे सेती त आदमी बीमारी जूझत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पैदा करे तेकर बर बेकार होगे, त दूसरा बर काम आ सकथे? कइसे? आजकल हमन खराब चीज ला खा खा के सब तमाशा होथे, बीमारी होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे ओ अइसे लिक्विड टाइप के रथे कथे, ओ पोटा म चटक जाथे कहिना हे। हाँ, वैज्ञानिक मन कई झन लिखे हे। हाँ, ओ चिपक गे नहीं त ओ कल खराब कर दिही, ओ सर जाथे ओ। कई झन बड़े-बड़े सेठ मन के पोटा ल काटथे काबर हे, अउ प्लास्टिक के पोटा लगा देथे। सर गे ना, ओ चिपक गे नहीं त अंडा ल कथे, कई झरनी लेगबे कई, हाँ? कामे साफ करबे ते। त अंडा म अइसे ओ एक ठन चिपचिपापन आथे, ओ जे जगह चिपक गे नहीं त ओ शरीर ल खराब करथे कहिना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वैज्ञानिक मन बताथे, अब बड़े-बड़े मन उही मन अंडा खवइया मन, हाँ, पोटा ल कटवा के प्लास्टिक के नल पाइप ला लगवाथे। मर। कइसे? घोलहा अंडा पर रहा हे, खराब होगे, अब ओ मिट्ठू ल दू ठन ला धर के चलते चलिन गा। शिव जी कथे, पार्वती, ध्यान लगा कथा सुन, हे नी, राम कथा सुनात। मनु अउ शतरूपा रही, उही मन दशरथ अउ कौशल्या बनही, अउ ओकरे घर में भगवान राम के अवतार होही। हव स्वामी, हव नाथ, अइसे कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम कथा होथे, ते करा दू झन कलजुग के दूत आथे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जमहासी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा होत रहा ते करा पार्वती हुंकारू देथे, शिव जी आंखी मूंदे हे ददा, हे नी? हव, आंखी मूंद के घलोक कथा बोले के नी होय। शंकर जी असन धोखा खा गे, हमर का ठिकाना हे। उ दिन ले हमन बंदना के जुवार मूंदथन तहन उघार देथन। ये बइठइया कोई ठिकाना नइ हे ददा। कइसे? एक झन इसने बलाइन गा कीर्तन वाला ला गे गा। अउ कीर्तन चलत हे, अउ आदमी चमाचम, माता मन, पिताजी मन, अउ कथा बोली त आंखी मूंद के रोवत हे बिचारा। हरिचंद राजा, तारामती रानी, जइसे प्रसंग हे तइसे चलही। अउ रोवत हे, आंखी मूंदे हे, सब झन चल दिन, एक झन डोकरी बइठे रहय। गांव भर के भाग गे, एक झन। ओ कीर्तन वाला आंखी उघार के देखथे त एके झन डोकरी रहय गा। हाथ जोड़ लिस ओ कीर्तन वाला, भक्तिन दाई। कीर्तन शुरू करे, गांव भर के रिहिस हे। अब मैं कथा शुरू करे, आंखी ल उघारथों त एके झन बइठे हा। बड़ा भक्तिन ते हा। ओ डोकरी कहे लगे गा कीर्तन वाला, कइसे? मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हूं। त काबर बइठे दई, मैं तोला कथा सुनाथे कथों। ए ते बइठे ते चद्दर ह मोर ए। कतका जुवार ते उठते तहन धर के जातेंव कहिके बइठे। कइसे? त कथा बर बइठो, अउ दूसरा कारण से नी बइठना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल कथा के ही, हाँ, माध्यम से बइठना हे भई, तब ओ भक्ति मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? अउ दू झन नारी हे भगवान के, एक झन भक्ति घलोक नारी चे, अउ माया ह घलोक नारी चे। त मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे हो। वाह, मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे का कथे? एको ठन प्रतियोगिता म देखे हो, मई लोगन ला देख के मई लोगन मोहा गे कहिके? बल्कि अउ दुश्मनी हो जाही। बने पहिर के दू चार घांव उधार ले रेंग दिही नी, त दूसरा देखइया कथे, "मट, मट, मट, मट करत दुखही, एकरेच कर होही, हमर मन कर नी होही," कहिके। अउ दुश्मनी हो जाही, लेकिन मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे, त भक्ति घलोक मई लोगन हे, अउ माया घलोक मई लोगन हे। अउ जे भक्ति ल अपनाथे, तेला भगवान मिलथे, अउ माया ल अपनाथे, तेहा संसार में भटकथे ददा। त भक्तिमय माता ल अपनाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब भक्ति रही तब भगवान के आगमन होही, अब माया रही त तोला भरमाही ओहा, हे नी? हाँ, अइसने से दूर लेग जथे माया। पार्वती मैया कथा म बइठे हे, अउ कथा म बइठे रहा त कोन पहुंच गे उहां? उंघासी अउ जमहासी। वाह, हाँ, बबा के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, सुरता करत रहेन गा तुमन ला, बड़ दिन में देखे हन कहे। हाँ, बहुत दिन हो गे ना आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। पार्वती मैया, हाँ, हुंकारू देथे, शिव जी आंखी मूंद के कथा बोलथे, त जमहासी पहिली आगे ओकर करा। आ कहिके मुंह ल फारथे नी, जमहासी आथे त ओंघासी, हाँ, जमहासी आही, तहन ओंघासी गरी ल फेंकथे, "चल दुखई, तोला खटिया के ढेकना बलात हे," कहे। ओ टूंग ले उठी अउ रेंगते रेंगही। पार्वती के नींद पर गे जी, अउ नींद परही ते हुंकारू दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? नींद परथे ते गोठियाथे का कथे? सुकुरदुम हो जाथे। कइसे? नींद परही ते थोरे गोठियाही, काली रखिया रांधहूं कहिके। रखिया बरी रांधहूं कहिके गोठियाबे का? नींद पर गे, इंद्री शिथिल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे, हुंकारू देना बंद हो गे। अब बंद होइस त शिव जी कथे, "कइसे हुंकारू नइ दे?" कथा चलत हे निरंतर ददा। त ऊपर में रहय खोर्रा, अउ खोर्रा में रहय का? घोलहा अंडा। वो घोलहा अंडा का हो गे? घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे। रामे कथा सुन लागे, सुन लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। सुंदर। घोलहा अंडा म जीव पर गे, अउ जीव परिस तब अंडा ल फोर के मिट्ठू निकल गे। ये दे अइसने मिट्ठू, ये दे। अब हमर गांव धर के लाने नो, इहां कहां खोजत रहते। मिट्ठू के अंडा ले अंडा ल फोर दिस अउ निकल गे, अउ शिव जी कथा बोलत त हुंकारू देथे मिट्ठू। "हव ददा," अइसे किहिस गा। शिव जी कहाथे, "पार्वती, राम दुनिया के उद्धार करे बर जनम लेथे।" "हव ददा," फेर किहिस हे। दू तीन घांव ददा ददा किहिस नी, शिव जी कथे, "ए ददा कथे ते कोन हे ददा?" पार्वती स्वामी कही, भगवान कही नी, शंकर जी कही। अब ये ददा कहाथे ते कोन हे? हां, दार में काला बरी मसाला हे। कइसे? बट ले आंखी ल उघार के देखथे, पार्वती के नींद पर गे, गुस्सिया गे शिव जी हा। "ए पार्वती," कथे, "अई, हमर नींद पर गे रिहिस दई।" उ दिन ले वो शब्द निकले, अई शब्द। माता मन कहीं होही त अई, अई गे रेहे कीर्तन सुने ल, अई, हमन त सुत गेन दई। अई कथे तहन दई कथे, त ददा ह का बिगाड़े हे कथों मैं। एको झन तो ददा ल गोठियाव। कइसे? त झगरा होथे तब ददा ल गोठियाथे माता मन। हव, बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। हां? झगरा हो जाही नहीं, माता मन दू तीन थपड़ा दे दिही, ददा मन तो वहां गली म निकल जाथे। हमू बाप के बेटी आन। अरे आन रे, भीतरी डाहर तोर डेरोठी ल नी खुंदन। लुटरू पुटरू के बेटी समझे हस, कहत रहत। हमू बाप के बेटी आन। देख, बाप के दुलौरिन बेटी, एमन कसम खाही बाप के, हमन झगरा होथन ते दई कसम खाथन, माँ कसम रे, का समझथस कहे। हे नी? कइसे? कहीं झगरा होगे नहीं, माँ कसम एक कनी निकल, इतना मारहूं कहत रहत। कइसे? तब महतारी के दुलौरा बेटा, अउ बाप के दुलौरिन बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हां, ए दे। काय? काबर गोठियाथस कथों? चुपे नहीं रहस? वो यूट्यूब चलत ते तुंहर मोबाइल में डार दिही। त अइसे करना रे, अइसे या। ध्यान एती रहा, अंते ल झन दे। कइसे? गोबर चोटू हो, तमाशा करत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये मोबाइल वोबाइल बंद करो, वो दू दू ठन कैमरा हे, ये मन तो तुंहर मोबाइल में डाल दिही। कथा म ध्यान रहा, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तब कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके महूं मन शुरू करत हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। जय हो। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। पार्वती, आवाज लगाए लगे, पार्वती कथे, हमर नींद पर गे रिहिस महाराज, एकरे सेती तोला कथा सुनात हों, अमर बनही कहिके, अउ तोर सेती दूसर जीव अमर होगे। चुपे रहा, हुंकारू मत देबे, रहा पता लगान दे, हे नी? हाँ, कोन ए तेला? फेर बोलिस शिव जी, हाँ, धर्म के स्थापना करे बर राम के जनम होही पार्वती, त एकर तो आदत परे हे ददा, हव ददा कहे के, हव ददा किहिस गा। अब हव ददा किहिस, शिव जी कथे, बा, इच रुख में हे वो। तब तो पिनाक त्रिशूल प्रकट करे लग गे। कइसे? शिव जी आज्ञा देथे, अरे पिनाक त्रिशूल, पिनाक त्रिशूल, अउ तोरा चले आना, तोरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना, काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर, अजी काम को बनाना, काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर, अजी काम को बनाना, काम को बनाना। प्रकट होगे पिनाक त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ त्रिशूल प्रकट होइस तब शिव जी त्रिशूल का के? चांदी के, सोना के, तांबा के, के लकड़ी के? का के त्रिशूल? नहीं, सोना के त्रिशूल हे, न चांदी के, न लोहा के, न तांबा के, त का के त्रिशूल? शिव जी के त्रिशूल, आदमी हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का कते आदमी म अतका पावर रही ददा, जेकर हाड़ा से हथियार बनाए भगवान? तो दधीचि नाम के महात्मा, संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार, हे नी? दुनिया कल्याण करे बर दधीचि महात्मा अपन शरीर ला दान कर दिस, अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो त्रिशूल में जीव पर गे ददा। त्रिशूल कथे, प्रभु काय आज्ञा हे? कथे, वो हव ददा कहत तेकर प्राण ल हर के लान जा। तब तो पिनाक त्रिशूल चले लग गे, मिट्ठू उड़ाए लग गे, हे भगवान, मैं तो कहीं गलती नहीं करे हूँ, राम कथा म सहयोगी बने हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती दाई के नींद पर गे रहिस ते हव ददा कहिके मैं हुंकारू दे पारेंव, अउ हुंकारू दे हंव तेकर बर मोला मारे बर शिव जी त्रिशूल भेज दिस। महाकाल के त्रिशूल हे, कोनो डोंगरी म जहूं ते ध्वस्त कर दिही, कोनो खोर्रा म लुकहूं त आग जला दिही, मोर प्राण नी बांचे कहिके मिट्ठू उड़ाए लग गे। अउ उड़ात उड़ात भगवान ला आराधना करत हे। कोन ला? रघुनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हाथी गोला मंगर धरे तोला अबड़ गोहारे। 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 मंगर ला मार के हाथी ला उबारे। मंगर ला मार के हाथी ला उबारे। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि, उबार ले मोला। रघुनाथ रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 ये रघु मतलब जीव अउ नाथ मतलब भगवान राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जतका जीव हन संसार में तेकर नाम रघु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीव के मालिक कोन हे? राम। एकरे सेती ओला रघुनाथ कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिक, मोर प्राण ल बचा ले, तोर कथा में सहयोगी बने हंव। अउ शिव जी महाकाल त्रिशूल भेज दे हे, मोर प्राण ल बचा ले कहिके उड़ात हे। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। जेला भगवान मारहूं कही तेला कोनो बचाने वाला नहीं हे, अउ जेला बचा दूं कही तेला कोनो मारने वाला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? शिव जी नहीं बचा सके, रावण कम कलई होइस गा आखिरी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए भोग लगाए के मंत्र हे। भगवान ला तुलसी दल अर्पण कर दीन। ए पहिली इसने भोग लगाए, हाँ, अउ पहिली डोकरी मन अउ गाए, कातिक नहाए ते मन। हाँ, पहिली कहाँ के स्वेटर वेटर, कंबल चद्दर, वो गोदरी लोढ़े अउ कातिक नहाए जाए। अब तो कातिक के नहीं नहाए आदमी, हमन नहाएन भाई, छोटे छोटे रहन तब, तब भगवान के दया हे, जगह ल मिले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक महीना ल कातिक नहाए, पहिली डोकरी मन झलो, अई जियत हन ते नहा लेतेन दई। हाँ, 3 बजे जतका जुवार नींद खुले, ओतकी जुवार दौड़न, चलो कातिक नहाए ला कही। अउ लइका मन ला जाड़ नी लागी, हमन कहाँ कपड़ा लत्ता जादा ओदारी गा, दंग दंगा रेंग देन। ओदारी जादा कपड़ा लत्ता नी रहिस, भूखमरी रहय सब। हव, वो शहर में उसने पाते अउ, अही नी, गंवई में उसने पाते। अउ पहिली ओढ़े त काला गोदरी कथरी, नावा रथे तेला गोदरी कथे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे तेला कथरी कथे। डोकरी ढाकरी मन ओढ़ के निकले गा, अई जियत हन ते नहा लेतेन दई कही, नहाए जाय त डोकरी मन पिछुआ जाय, लइका मन दौड़न हमन। हाँ, नदिया में जझरंग ले कूद, वो तो कुहरा उड़त रथे। ठंडा दिन में पानी गरम रथे। हव, ते बेर उए पहिली नहा दे, तोला ठंडा लागबे नी करे, सुत रहे, हे नी? जझरंग ले बूड़न निकलन, अउ रेती के शंकर बनान, अउ पूजा करन। आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। अभी पशुपतिनाथ के पूजा करत हो, आरती गहू, पुराना वाला हे। वो जय शिव ओंकारा तभी अइसे। आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की, आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। अब हमन लइका मन कर डारन गा, उहाँ डोकरी मन बूड़े। तब ठुठुराय नहीं गा, उमर हो गे हे, दांत ओंठ बइठ जाय, ये मन शुरू करे, ओमन कहाँ के नेटवर्क फेटवर्क वाला ल गही ओमन। ओमन सोझे शुरू करे गा, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम कहि। ठंडा लागत त कइसे करही, दांत ओंठ बइठ जाय बिचारी मन। ता हमन पूछन, कइसे अंतिम ला अउ का कथो दई, बक्का नहीं फूटे कही, का करबे बेटा, ठंडा में दांत ओंठ बइठ जाथे रे। फेर शुरू करे उसने, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम, अइसे कही। कइसे? दांत में ठंडा में बइठ गे, ओकर पुण्य ल देख तब अब्बड़ दिन ले जिए डोकरी मा। प्राण ल सौंप के ओमन कातिक नहाय जी, दांत ओंठ के बइठत ले, तब तो अब्बड़ दिन ले जिए। आजकल तो हमन एक कनी ठंडा करही त गली में नी निकलन, काला वो कातिक नहाय ल जाही वो। अब आजकल के बहू बेटी बेर उठते उठ जाही कबे नहीं, बेकार बात हे। वो 8 बजे बिना वो जठनल नहीं छोड़े दो काम। ये सब दुख के कारण हे। तब ओकर घर में लक्ष्मी के निवास कइसे होही? बहू बेटी ल संदेश हे, अब भाई रात भर शयन करे तब अउ 8 के बजत ले अउ सुते रहे। वह एक बांस बेड़ चेक गे त। नारी मन के धर्म हे, बिना बेर उए पहिली उठ जाव, अउ अंगना दुआर बहरा जाय, ओकरे घर में शांति के निवास होथे। हे नी, शांति मतलब सीता, आराम मतलब राम। हाँ, हमर दिनचर्या में हमन बोलथे तेमे जान डारथन। बने बने भैया का, वाह, आराम से जियत हन जी। अउ आराम से किहिस मतलब समझ जाव, ओकर जीवन में राम के निवास हे। कई झन माता मन ल पूछबे, बने बने बहिनी, वाह, शांतिपूर्ण, मतलब समझ जा सीता के निवास हे। हाँ, अब कई झन ल पूछबे त, बने बने वो, त यहाँ रात काट काटे। हाँ, 8 बजे ल सुत मर। बेर हो गे तब आहे, एक बांस चघ गे त उठबे तब कइसे तोर जीवन में शांति रही? दुनिया ल प्रकाश देथे ते उगे, हे नी, अउ ते ह एके ठन घर में हावत ते नी उठे हा, तब गड़बड़ होही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ल विशेष, हाँ, निवेदन हे, हे नी, अरे एको दिन हो जाथे लेट, अब रोज दिन थोरे उठ जाबे भाई, थकान हो जाथे, बात अलग हे। वो तो आजकल हमन दिनचर्या बना दे हन, 2 बजत ले टीवी देखबे अउ 9 बजत ले सुतबे। तब ये सब दुख के कारण हे। एकरे सेती आजकल लक्ष्मी के लक्षण हा, हाँ, माता मन में नहीं दिख पात हे ना। हाँ, वो भाई चरित्र ला अपनाबो तब तो लक्ष्मी कही हमला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेर उए के पहले अंगना दुआर साफ हो जाए अउ दिन बूड़े के पहली तोर घर में दिया बत्ती जल जाए। अतका दोनों नियम ला करके देखो, तोर घर लक्ष्मी नहीं आही त कबे। कइसे? अब हमन अब वैभव लक्ष्मी के उपासना करत हन। जय लक्ष्मी माता, सोना चांदी नहीं आए। इहाँ तमाशा करबे, तेमे नहीं आए। ते नियमे नहीं करबे, लालच में पूजा करबे, तही वा। आई मैं तो वहाँ, है नहीं, वहाँ बड़ दिन हो गया, वैभव लक्ष्मी पूजा करत हे। अउ कइसे पूरथे? कतका ला पूरही, धरता धरेन परता परे ते। ते खुदे दरिद्री हे त पूरही। कइसे? बेर नहीं होए हे, तोर अंगना दुआर साफ हो जाए। कइसे? हाँ, सूर्य के प्रकाश परे, सूर्य देवता आशीर्वाद दिही, बेटी, मोर स्वागत में कचरा ल साफ कर दे हस रे, जा तोर घर लक्ष्मी के निवास रही। अउ दिन नहीं बूड़े हे, दिन बूड़ा बूड़ो होथे अउ दिया दीपक जल जाए तोर घर में, तब वो लक्ष्मी के निवास होथे। हाँ, गोधूली बेरा उलत कथे। हाँ, पहली गोधूली बेरा म टिकान होही कथे, अब तो आधा रात के होथे टिकान। एकरे सेती वो छोकरी मन टिकान म झगड़ा होथे तहन बाद में। पहिली के मन दिन बुड़तहा टिकान करे, गोधूली के बेरा लक्ष्मी के समय ओतका जुवान तोर घर में आए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोधूली बेरा काला कथे? गरवा ओइलथे तेला। कइसे? गौ माता तोर घर में आथे, ओतकी जुवान ओला आशीर्वाद देथा टिकान के ना, त वो लक्ष्मी के स्वरूप होथे। अउ ओतकी जुवान कई झन सियान मन, ले बेटी तोल बछिया टिकाथों। हाँ, लक्ष्मी तोर सन में जाए, अउ जिहाँ जात हस, तिहाँ तहू लक्ष्मी बन के रह कहिके, अउ टिकान टिके। गोधूली बेरा म हर कार्ड में लिखाय पहिली, अब फंक्शन होही, आधा रात के मरत रहूं, वो फंक्शन होही तहन, उहाँ जाही तहन वो ओकर फंक्शन चलही। कइसे? एकरे सेती हमन बर्बाद होत हन, मैं बता देत। सब दिखावटी में सब मरत हन, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हिंदू परंपरा हे, कम से कम अब वेद सम्मत तो काम करो। कइसे? हाँ, वेद के सम्मत हो, है नी, शास्त्र के सम्मत हो, तब तो हमन हिंदू आन। आजकल हमन सब ल बिगाड़ डारत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गिरस्ती म आनंद कइसे आही? अजी जहाँ सुमति, जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, संपत्ति नाना। तहाँ सुमति, तहाँ। हाँ, हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। वो जान डारिस, ए दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। कई झन अइसे कर दे। आई भजस नहीं हे, कहि तोला का करना हे, आथे, नहीं आए, हमला कइसे लागत तेला हम जान। ओकरे बर होथे वो, कम से कम अइसे एला उझारो, ताली ल बजाना हे। ताली बजा। कान्हा my dear मस्ताना। टांग ना डिस्को ए। अउ डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कहि खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear मस्ताना, कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गिरगिट ह कूद गे, है नी? महात्मा मन कथे, एक काम करो, एला पत्ता म निकाल के रखो अउ खीर ला गंगा म विसर्जन कर दो, जाओ। त गंगा म विसर्जन करिन, त खीर बोही त तरी म लदलद ले सांप रहय गा। सांप ला देखिन महात्मा मन कथे, बा, एकरे सेती जी ओ गिरगिट हमर प्राण बचाए बर कूद गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, वो खीर में बड़े जान सांप गिरे रिहिस गा। कहे लगे बस यही कारण है, है नी, हमर प्राण बचाए बर गिरगिट अपन प्राण के आहुति दे दिस। ये बड़ा दयालु चोला है। कहे लगे महाराज, जब अतका दयालु चोला है, हमर प्राण ला बचाए बर अपन प्राण ला दे दिस, त ये गिरगिट काबर बनिस गा? प्रेम से बोल दुर्गा। वही तो मैं बताया ना, ये गड़बड़ करही, ये है कहीं। काय? मैं मइनसे ल देख के जान डारथों, मैं बतात हूँ। हव, कते आदमी सुनही अउ कते नहीं सुनही तेला। मोर तो रोज के काम है। तुहाँ गाँव के राउत गरवा चरात होही, मैं आदमी चरात हूँ, हैं? मैं तोल पहिली चेताए हूँ नहीं। अब शुरू करत हे। हल्ला नहीं, चुपचाप रह। हव। भई, अब लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी मन का भगवान हे, समझ नहीं आय हे। भगवान के कथा चलत हे, तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला नहीं करना हे। ए, ए, तहू ओती कार देखत हे। ओकर संग सकबे, तोर ले टीबल हे तेकर संग। गोबर चोट्टा नहीं तो तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। कथा म ध्यान में रहा, अंते तंते नहीं। अब ए दारी अउ करबे नहीं त चिमाखू में। भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो गिरगिट, हाँ, अतका दयालु चोला हे महाराज, त ए काबर गिरगिट योनि में धारण करिस? प्रथम जनम में का रिहिस हे? तब महात्मा मन त्रिकालदर्शी होथे, महात्मा मन कहे लगिस, सुनो, ये अगले जनम में का रिहिस हे? अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट जय। प्रथम जनम में पतिव्रता नारी, अउ एकर पति रिहिस ते कइसने रिहिस दादा, है नी? नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी अउ शराबी, नंबर 1 जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 जुआरी अउ शराबी, नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी अउ शराबी, नंबर 1 जुआरी शराबी। सब बोल दुर्गा मैया की जय। ये पतिव्रता नारी ब्राह्मणी। हाँ। अउ एकर पति रिहिस बाम्हन ते कइसने रिहिस हे? नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन होके वेद नी जाने, है नी, कथा पुराण नी जाने, अउ नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। रात दिन बम्हनी ल अब्बड़ मारे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर पति रिहिस नहीं, हाँ, ते नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी, ओला हरामी कथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अतक पन, हाँ, खराब आचरण के रात दिन ये पति के सेवा करे, अउ एला अइसने मारे गरु गाय सही गा, दरर जाए। कई झन दोखहा मन उसने रथे, काकरो बहिनी बेटी ल लाने हे, भदाभद मरई के बूता करत हे। अउ वो सहत हे, सहत हे, कइसे? अउ पति देवता हे, कहीं मार खात हे, कइसे करत हे? कथे, मारत हे, अउ कइसे करे? कइसे? अउ सहि गे त बन गे, अउ नी सहि, अउ धकियाही त, वो तोर ले जादा ताकत हे, ओकर करा। ते सुत के नी उठे रहत, बड़े-बड़े हौला-हौला पानी डोहारत हे। हैं? 10 किलो के लइका रोज अरोए हे। त नानमुन मेहनत हे वो हवा, है नी? दिन भर बूता काम करत हे। हाँ? अउ पति के एक मर्यादा म बंधे। हाँ, अउ कहीं गड़बड़ हो गे नहीं, उठा के मुटका दे दिही, ऐंठी पहिरे, ऐंठी। हाँ, एक के तरवल दिही, थाह नी पाबे ते। पति मर्यादा करत तब आदमी, हाँ, मुड़ में चघ जात हे। अइसन नहीं। हल्ला मत करू बाबू, हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मॉनिटर में नहीं आ पात हे। Hello, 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 hello. एती हमर डहर मत आए, दूसरा आवाज हे, तइसने राखे रहा। हाँ, का नाम? निषाद परिवार के ओर से भगवान के चरण कमल इंचेच के रायपुर से निषाद परिवार भैया, हाँ, मन के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हे वो। अउ वही धीरे धीरे ही, हेलो। है नी? हाँ? तब अभी निषाद परिवार दे, तहन यादव परिवार दिही, तहन अउ कहीं कहीं मन दिही। है नी? चलो भजन करो जोरदार। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे ब्राह्मण अतका अत्याचारी रिहिस, त सती नारी तेला इतना मारे गा, दरर जाय। एक दिन परोसिन मन कहे लगे, सबो झन सकला के, वो बाम्हन भागिस तहन कहे लगे, माता दई, ते मार के मारे अइसने में एको दिन मर जाबे वो, ते मइके चल देते, है नी, ये दोखहा ल छोड़, किहिस गा। तब तो कहे लगे, बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं ते तर जही मोर आत्मा, है नी, भले मैं मार के मारे मर जाहूं बहिनी, फेर पति ल छोड़ के नी जांव। ते एक झन अउ रहय ते कथे, मरन दे वो, एला बने कबे ते इतराथे, मोर असन होतेव नी, मारतिस अउ सुततिस तहन सील लोढ़ा ल पटक देतेंव कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते सही अत्याचारी ला, काकरो बहिनी बेटी ल लाने हे त मारे बर लाने हे। कइसे? ये तो सब हमर मन के अधर्मपन हे। हाँ, पुरुष मन के। भाई, तोर प्राण से प्रिय अपन बेटी ल तोला सौंप दिस। कइसे? नानमुन बात हे गा? न जान न पहचान, अउ वो कतका प्रयास से पाले हे, कतका, हाँ, जीवन में ओला दुख भोगना पड़े हे, वो लइका ल तैयार करे बर। तेला जवान सज्ञान होथे, कमाए धमाए के लइक होथे, तहन दूसरा ल दे देथे। नानमुन बात हे। अउ बेटी असन ल कन्यादान कर दिस, तब अउ उपरहा, हाँ, अउ टिकान दे कथे। या बेटी असन अपन करेजा के टुकड़ा ल तोला दे दिस, त ओ टीपा के गोदरेज दिही ते जादा महत्व के हे, धुन ओ तोला रांध कूट के खवाही ते महत्व हे। ओ टिकान कथे नी, ते छोकरा ल पूजवन देख लइक, मैं बता देत हंव। एक जगह उसने, अब बाम्हन शादी में चल देन, इलाहाबाद ले आ रहा है बारात, इलाहाबाद ले बरतिया मन, बाम्हन शादी हे, अब कीर्तन बोल दे भांचा, अब सब पंडित मन आहे, कथे ले ठीक हे भाई। अउ बहिनी नत्ता हे, जेकर शादी होय ते। अउ गेन, अउ वहाँ चलत रहय, तब हमन जल्दी चल देन, हमन टिकान टिकबो कही। अउ भांवर होत रहय गा, एक भांवर, अउ घूमिस हे, दूल्हा खड़े हो दिस। कइसे वो दूल्हा भांवर नी घूमत बई ह कथे? काबर? कोन जनी भाई पूछिन, काबर नी घूमत हस बाबा, बने बने थे। नी, मोटरसाइकिल खड़े कर। हव, का करे, उद्दे मोटरसाइकिल लानिन, खड़े करिन त वो भांवर किंजरिस, मैं केहेंव, "ये मरबे रोगहा, में ठेसात ते हे," कहे। हाँ, उहाँ ले मोर टिकान के बाद मोर कीर्तन लगिस। हाँ, सब बइठिन, इलाहाबाद के मन कीर्तन चलिस। मैं केहेंव, "अइसने बात हे जी।" हाँ, वो नारी के महत्व नहीं हे, वो मोटरसाइकिल के महत्व हे, केहेंव नी। वो सब्बो इलाहाबाद के मन अइसे मुड़ी ल गड़िया दिन, "फोकट आन यार, एकर बरात कहाँ हे?" अउ सही बात ल बोले म हमला का डर परे हे? कइसे? बेटी असन ल तोला दे दिस, तेमे तोर, है नी? हाँ, जी नी सुतात हे, वो मोटरसाइकिल मांगत हस। आजकल अइसने स्वभाव के हन हमन। अउ कई जगह बेटी मांगथे, त कइसे मांगथे? एके झन टूरी रही, तीच ल मांगबो रे, सब्बो तोरे होही का। हाँ, अउ चार पांच झन रही, तेला ते मांगबे नी करस। जिहाँ भगवान लिखे तिहिंचे त मांगबे, तोरे हिसाब से हो जाही का? त ये सब बात हे जी, आजकल हमन आँखी रही के अंधरा हो जात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, बेटी असन ल दे दिस त ओकर से अउ कुछ इच्छा नहीं रखना चाहिए। काबर? हाँ, वो भाई, वो तो बेटी वाला हे, कुछ देबेच करही, वो अलग बात हे, लेकिन ते ओमे मोह मत रख। हाँ, उड़ीसा में एक ठन परंपरा हे, बेटी सोने सोन में लाद दिही। सुने, उड़ीसा में शादी करबे त तहू मन करहू कहात। हाँ, हमन उड़ीसा तीर के त जानत हन, उड़ीसा में नहीं सोने सोने, वो टीन फीन वाला काम नहीं रहा। हाँ, वो गरीब से गरीब होही नहीं ते सोने सोन टिकही, अउ सोन टिकही, अउ आधा बर्तन मन ला सब ला राख देथे, जा। नी दे टिकान में, अब बेटी ल बिदा कर दिही, अउ राख दिही। हाँ, अब बने बने खाही कमाही, 2-3 साल होही त वो टिकान ला देथे, नहीं ते नी दे। हमर बेटी के काम नहीं हे, तोला दे का करबो, दोखहा लेगबे अउ बेचबे कही, है नी? त धीरे धीरे वो बेटी के जीवन बनत रथे ना, तब धीरे धीरे ओकर टिकान सामान ला देथे, अइसे परंपरा वो दहा। हमें बने करथे कथे, काबर वो चरित्र ल जानत नहीं हे, बेटी ल दे दे हे भले, हाँ, लेकिन एला सब ल बेचथे तहन कर्जा हो गे हे कहि के, त वो कर्जा होय ओकरे बर टिकान दे हे वो। बेटी भोगही, सुख भोगही कहि दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बाम्हन इतना मारे, हाँ, एला मरन देबो, कहीं बताबे त नहीं पतियाय। त एक झन अउ बइठे रहय ते कहे लग गे, बमनिन दई, तोला मइके जा कथन ते जास नहीं, पति ल छोड़ों नहीं कथस, त एक काम कर। कइसे? वो जंगल में एक ठन भटनीन डोकरी रथे, भटिया जात। भटरी, है नी? वो दवाई देथे, अउ वो दवाई दे दिही, अउ खवा देबे नहीं, त तोर पति तोला मारे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। सही कथस दई, कथे ते जाबे काली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया ब्राह्मणी वो जंगल के राह पकड़े हे, वो भटनीन के घर जात हे। है नी? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला मंदिर मंदिर तिरथ तिरथ, खोजों रमैया। मंदिर मंदिर तिरथ तिरथ, खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तिरथ तिरथ, खोजों रमैया। मंदिर मंदिर तिरथ तिरथ, खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तिरथ तिरथ, खोजों रमैया। मंदिर मंदिर तिरथ तिरथ, खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तिरथ तिरथ, खोजों रमैया। वो भटनीन डोकरी कर पहुंची तब तो देख के ब्राह्मणी ल कथे, "आव, आव माता दाई, आव, आव, कइसे आत हव?" "का बतांव दाई, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे।" वो तो रात दिन मारथे दाई। कहे लगे, "बेटी, मार के मारे दरर गे तब आत हस, कइसे? ओला पहिली नइ आय रहिते?" "नइ जानेंव दाई, बताइन हे काली तब आत हंव।" "कइसे?" "मोर पति इतना मारथे, हइ नी, गरू गाय सही पीटथे। वो मारे पीटे छोड़ दे, मोर संग प्रेम के रद्दा जोड़ दे, ओकरे बर आय हंव दाई।" कथे, "बेटी, ए ले, ए ले पाउडर, हाँ, एला भात में मो देबे अउ खवा देबे।" कथे, "कोन ला?" कथे, "वो पंड़वा ला" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी कथे, "अई मोर पति ल पंड़वा बना दे दाई, भैंसा कहाथस।" कथे, "तोला ज्ञान नहीं हे ब्राह्मणी न तब ले?" कइसे? वेद पुराण में लिखा हे, "अजी मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान।" जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, बेटी, मैथुन शयन भय निदरा। अरे बाल बच्चा पैदा करना हो तो पशु करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे रे? कथे, "जोड़ी जांवर बहिनी, हम कइसे करबो?" जांवर जिहां जुड़वा, हइ नी? मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। भोरहा मत रख। कुकरी के 40 ठन अंडा, एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। इहां एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नइ जुड़त हे। सरकार कतिस, "बंद करो रे, चाउर वाउर नइ दे सकन बाबा," कहे। 150-150 कइसे करथे? कइसे? हाँ, त सबके व्यवस्था भगवान बनाय। मैथुन, बाल बच्चा पैदा करना, हइ नी? हाँ, शयन करना, निद्रा, हइ नी? ये तो सब दिनचर्या में पशु पक्षी सब करत हे। लेकिन मानव तन में विवेक नहीं हे, जे नर में विवेक नहीं हे ना, हाँ, वो बिन पूंछ पशु समान। भाई, नारी ल मारत हे रात दिन, शराबी हे, जुआरी हे, बाम्हन के वेद ल नइ जाने, कथा पुराण ल नइ जाने, त उही तो पशु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस नहीं, कहे लगे, "ले, ले, पाउडर ला धर, एला भात में मो देबे, अउ खवा देबे, मारे भी पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही।" "सही कथस दई?" कथे, "जा।" हाँ, चले लग गे, अउ आके भात, हाँ, रांधे गा देखत हे, हाँ। नारी बर एके ठन धरम, पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। पति के सेवा करे करो, एके ठन धरम हे, रामायण में लिख दे हे, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे, गोड़ हाथ लगड़े करो कहा। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नइ लगड़े। ददा मन कई झन कथे, "ले न लगड़, तोरे गोड़ पिराथे, हमन मरत हन, कमात धमात हन ते।" या, वो रात भर नइ लगड़ाय गा, ले भइया आराम कर कहे। पहिली पति, हाँ, जेमन मुड़ी गड़िया के हाँसत हे ना, समझ जाओ, उसने कथे उंकरे घर के। हम जान डारे हन गा, हम समझ जाथन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त ओह गली म निकल जाही, मुड़ाय गे हे, देखत रहो। कमाय धमाय रबे, खाय के जुआन घूमत रथे कहे। अब गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नइ आय। साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संकरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा हा, हेर तो कथे, जान उंकरे घर बोजबे। खाय पिए के बेरा ल नइ जाना। अरे हेर न वो, संगा साथी म बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त अउ सूझ जथे। खाय ल नी देस? कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सुत गे हे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहान तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करी। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसादी, उमे ते हेर अउ खा। पति के जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला महाराज तो कहि दे, मंदवा के थोरे केहेन बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति, देवता पति। हाँ, ये बात, का नाम भइया? हाँ, साक्षी अउ तृप्ति के ओर से भगवान के चरण कमल में 80 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। जय होवे भइया तोरे जय होवे ना, दान के देवइया तोरे जय होवे ना। दान के देवइया भइया जय होवय ना। दान के देवइया भइया जय होवे ना। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। जय होवे भइया तोरे जय होवे ना, दान के देवइया तोरे जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति ल देखत रहय, भोजन पही तब मैं पहूं। ब्राह्मणी ओला कतका मारे तब ले पति के सम्मान ल नी छोड़िस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रखे। काय वो? हाँ, रहन दे, अभी नी लागे हमन। हमन तो हाँ, वो चैत बैसाख में नी पियन ते अभी काला पीबो। अभी कथा खोत ले नी बने, अउ दूसरा ल मत दे, तमाशा होही। के झन ल पियाबे? एला कथा? ते बइठस नी? या, बइठ। कोनो ल नी देना हे, एक झन ल देबे त कते ल नी देंव कबे ते। तहन वो गए, कथा बिगड़ गे। कम से कम 2 घंटा तक भगवान बर एक कनी पानी ल तियागो, खवई पियई बोजई ह सबर दिन। कइसे? अभी सब तो खा कहाँ हे गा, बरा सोहारी सब। उद्दे तोला वह भूख लाग जात हे। हाँ, ओला शांति बना के रखे रहो। हाँ, इधर रखो। ले उकर रखे रह ना, धरे रह, कोन लेके जाही ओला? हमन नी पियान। हाँ, उठबो तब फेर चाय पानी पीबो भले। इहाँ मंच में नी बने ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी देखत हे, अब आधा रात के मंद पिकात हे गए दोकहा हा। ब्राह्मण हे, लेकिन हे नी। हाँ, अउ मंद के शीशी धरे हे, अउ अगल बगल। हे नी? अउ गिर गे त चेपटी फूट गे। ए चेपटी धुन गोल कथे ते, हे नी? अउ ए डहर दू ठन अंडा धरे, कुकरी अंडा। ओ रसा असन ओ चुचुआत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दाई? कमल सिंह बागमार के ओर से 51 रुपया श्रीफल द्रव्य दान। तोर नाम दाई? तोर नाम ला कथे? बिंदु। हाँ, मैं ओला बता दे कहात था, ते नी बताओ कहात था, का कहात था? हाँ। हाँ, माँ कर्मा ऑटो सेंटर जोरा से द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, चलो ममा दाई मन बर गाना गाते। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। बजाओ ना, तरी डहर नी बने वो, ममा दाई ऊपर डहर बनथे। हाथ ला तइसे टांगो, भगवान के दरबार में आए हो, कम से कम हाथ ला तो ऊपर कर। कइसे? जे नी टांगही नी, वोही छोही अब। मैं देखत हंव, कते नी टांगे तेला। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। ममा दाई, ममा दाई, ते मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई वो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई वो, भज ले राम, सिया राम, सिया राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बाम्हन आत रहा त गिर गे हे, त बंगाली चिरा गे हे, कोहनी कहात ले। है नी, पैजामा चिरा हे, माड़ी कहात ले। अउ डेरोठी में अइसे, "हल, मर गई क्या?" कहात हे। वो पिए हे ते तमाशा बतात हे। अब अइसे कपाट खोलिस तान, वो डेरोठी में गिर गे ददा उतान। है नी? अब एती अंडा फूटे हे ते रसा चुचवात हे ना। बाम्हन हो, बेद नी जाने दोकहा। हाँ, अइसने अइसने झलोक बाम्हन हे, मैं बतात तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर करम बिगड़ गे नहीं, कोनो जात पात के पूजा नहीं हे, मैं बता देत। रामायण में लिख दे तुलसीदास, जात पात पूछे नहीं कोई, अउ हरि को भजे सो हरि का होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, जतका भी संत होइन ते मन हा कोई जात पात के भेद में थोरे रहिन। विश्वामित्र वो तो छत्री कुल के, त राज ऋषि पद मिल गे ओला। कइसे? कर्मा माता, है नी, साहू समाज में जनम लिस, भगवान के दया होगे। मीराबाई, है नी, छतरानी रहिस, लेकिन भक्तिन होगे नी। त भगत मन के कोनो जात पात नहीं होय, मैं बता देत हँव। वो बाम्हनेच घर जनम लिही, त वो भगत होही, तेकर कोई गारंटी नहीं। रावण असन झलोक रथे, भोरहा मत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उड्डे गिर गे, वो कहत हे, आमलेट बनाओ कहत, अउ फूट गे अंडा धरे ते। कहे लगे, "कइसे गोठियाथो महाराज, बाम्हन हो, बेद नी जानो। आओ भोजन पालो," किहिस तहन तीन चार रापट दे दिस गाऊ। हाँ, बाम्हनिन कथे, "आजेच भर बइठ, मैं तोला चल दिस कहत रहेंव, बइठ कथों तोर जगह में।" ये लइका धर के नी गे रहिस वो, त मैं आही धुन नी आही कहत रहेंव। हाँ, अइसे, अइसे, ले बइठ, बइठ, बइठ दाई, बइठ। बड़ा दया करे, भगवान के कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो घर ले आ जाथे ते बड़ा कृपा हे। ये हाँ, एक घांव नहीं आए आदमी, हाँ, वो तो दू घांव आगे बिचारी। प्रेम से बोल शीतला मैया की जय। का नाम? साहू। अउ आबे, हैं? हाँ, मोरो गिरहिक ला बनाहूं त तो हाँसथो। गौरव साहू के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले आन दे, आन दे। हाँ, ले आ। हाँ, मैं हाथ के देखे तब आन दे कहत हँव, मैं कहाँ तो जात। हाँ, कुन्नू अउ सुखू के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। मोरो गिरहिक ला बनाहूं त तो हाँसथो। अइसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, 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 अच्छी बात है। वो ब्राह्मणी ला, वो बाम्हन अउ मार दिस गा दू चार रापा। बमनिन कथे, "हाँ, बीच भर मार ले, दवाई खाबे तहन थोरे मारबे," कहत। वो तो दवाई नाने। अउ मारिस अउ भात खा लेव कहिके, अउ दिस पानी गा, बइठ गे। अउ वो पाउडर ल मो दिस, अउ खवा दिस ददा। खइस हे, भाई प्रभाव हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारे पीटे बर तो छोड़ दिस, पत्नी सन प्रेम के रद्दा जोड़ दिस। हाँ, ब्राह्मण। तृप्ति यादव के ओर से द्रव्य दान अर्पण। रियांश, रियांश बागमार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे स्वर्गीय जगौतीन यादव, स्वर्गीय टिकेश्वरी यादव, स्वर्गीय मंगलू राम यादव अउ स्वर्गीय बाबूलाल यादव। हाँ, इकर मन के आत्म शांति बर भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारे पीटे बर छोड़ दिस, अउ पत्नी सन प्रेम के रद्दा जोड़ दिस। हाँ, वो दवाई खाइस हे त मारे पीटे बर तो छोड़ दिस, लेकिन का होगे? ओकर पेट में होगे गा घाव, ओकर पेट में होगे गा घाव, ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। खटिया पर गे बाम्हन देवता, खटिया पर गे ब्राह्मण देवता, खटिया पर गे बाम्हन देवता, खटिया पर गे ब्राह्मण देवता। आवथे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। भले पत्नी सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिस, लेकिन वो दवाई खवाए से ओकर पेट में होगे बीमारी। कइसे? बीमारी होगे ददा, अलथी कलथी दे लग गे। वो बमनिन कथे, "हत तोर रांड़ी डोकरी, का दवाई खवा दे, भले मोला मारत रहिते, मैं दरर जतेंव दाई, लेकिन ये दवाई के प्रभाव से मोर पति अलथी कलथी होथे, कइसे करंव?" फेर पहुंचिस वो भटनीन करा, "दाई, का दवाई दे दे त मोर घर वाला।" बोल दुर्गा मैया की जय। ए भोग लगाए के मंतर हे, भगवान ला तुलसी दल अर्पण कर दीन। पहिली इसने भोग लगाए, हाँ, अउ पहिली डोकरी मन अउ गाए, कातिक नहाए ते मन। हाँ, पहिली कहाँ के स्वेटर वेटर, कंबल चद्दर, वो गोदरी ल ओढ़े अउ कातिक नहाए जाए। अब तो काती के नी नहाय आदमी, हमन नहायन भई, छोटे छोटे रहन तब, तब भगवान के दया हे, जगह ल मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक महीना ल काती के नहाय, पहिली डोकरी मन झलो, अई जियत हन ते नहा लेतेन दई। हाँ, 3 बजे जतका जुवार नींद खुले, ओतकी जुवार दौड़न, चलो काती के नहाय ला कही। अउ लइका मन ला जाड़ नी लागे, हमन कहाँ कपड़ा लत्ता जादा ओ दारी गा, दंग दंगा रेंग देन। ओ दारी जादा कपड़ा लत्ता नी रहिस, भुखमरी रहय सब। हव, वो शहर में उसने पाते अउ, अही नी, गंवई में उसने पाते। अउ पहिली ओढ़े त काला गोदरी कथरी, नावा रथे तेल गोदरी कथे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे तेल कथरी कथे। डोकरी ढाकरी मन ओढ़ के निकले गा, अई जियत हन ते नहा लेतेन दई कही, नहाय जाय, त डोकरी मन पिछवा जाय, लइका मन दौड़न हमन। हाँ, नदिया में जझरंग ले कूद, वो तो कुहरा उड़त रथे। ठंडा दिन में पानी गरम रथे। हव, ते बेर उए पहिली नहा दे, तोला ठंडा लागबे नी करे, सुत रहे, हे नी? जझरंग ले बुड़न निकलन, अउ रेती शंकर बनान, अउ पूजा करन। आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। अभी पशुपतिनाथ के पूजा करत हे, आरती कहू, पुराना वाला हे। वो जैसी ओंकारा तभी ऐसे। आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की, आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। अब हमन लइका मन कर डारन गा, उहाँ डोकरी मन बूड़े। तब ठुठुराय नहीं गा, उम्मर हो गे हे, दांत ओंठ बइठ जाय, ये मन शुरू करे, ओमन कहाँ के नेटवर फेटवर वाला ल गही ओमन। ओमन सोझे शुरू करे गा, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम कहि। ठंडा लागत त कइसे करही, दांत ओंठ बइठ जाय बिचारी मन के। त हमन पूछन, कइसे अंतिम ल अउ का कथो दई, बक्का नी फूटे कही, का करबे बेटा, ठंडा म दांत ओंठ बइठ जाथे रे। फेर शुरू करे उसने, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम, अइसे कही। कइसे? दांत में ठंडा में बइठ गे, ओकर पुण्य ल देख तब अब्बड़ दिन ले जिए डोकरी मा। प्राण ल सौंप के ओमन कातिक नहाय जी, दांत ओंठ के बइठत ले, तब तो अब्बड़ दिन ले जिए। आजकल तो हमन एक कनी ठंडा करही त गली में नी निकलन, काला वो कातिक नहाय ल जाही वो। अब आजकल के बहू बेटी बेर उठते उठ जाही कबे नहीं, बेकार बात हे। वो 8 बजे बिना वो जठना ल नी छोड़े दो कहाँ मा। ये सब दुख के कारण हे। तब ओकर घर में लक्ष्मी के निवास कइसे होही? बहू बेटी ल संदेश हे, अब भाई रात भर शयन करे तब अउ 8 के बजत ले अउ सुते रहे। वह एक बांस बेड़ चेक गे त। नारी मन के धर्म हे, बिना बेर उए के पहिली उठ जाव, अउ अंगना दुवार बहरा जाय, ओकरे घर में शांति के निवास होथे। हे नी, शांति मतलब सीता, आराम मतलब राम। हाँ, हमर दिनचर्या में हमन बोलथे तेमे जान डारथन। बने बने भइया का, वाह, आराम से जियत हन जी। अउ आराम से किहिस मतलब समझ जाव, ओकर जीवन में राम के निवास हे। कई झन माता मन ल पूछबे, बने बने बहिनी, वाह, शांतिपूर्ण, मतलब समझ जा सीता के निवास हे। हाँ? अब कई झन ल पूछबे त, बने बने वो, को यहाँ हराट काट काटे। हाँ? 8 बजे ल सुत, मर। बेर उगे तब आहे, एक बांस चघ गे त उठबे तब कइसे तोर जीवन में शांति रही? दुनिया ल प्रकाश देथे ते उगे, हे नी, अउ ते ह एके ठन घर में हावत ते नी उठे हा, तब गड़बड़ होही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ल विशेष, हाँ, निवेदन हे, हे नी, अरे एको दिन हो जाथे लेट, अब रोज दिन थोरे उठ जाबे भाई, थकान हो जाथे, बात अलग हे। वो तो आजकल हमन दिनचर्या बना दे हन, 2 बजत ले टीवी देखबे अउ 9 बजत ले सुतबे। तब ये सब दुख के कारण हे। एकरे सेती आजकल लक्ष्मी के लक्षण हा, हाँ, माता मन में नी दिख पात हे ना। हाँ, वो भाई चरित्र ला अपनाबो तब तो लक्ष्मी कही हमला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेर उए के पहले अंगना दुवार साफ हो जाय अउ दिन बूड़े के पहली तोर घर में दिया बत्ती जल जाय। अतका दोनों नियम ला करके देखो, तोर घर लक्ष्मी नी आही त कबे। कइसे? अब हमन अब वैभव लक्ष्मी के उपासना करत हन। जय लक्ष्मी माता, सोना चांदी नी आय। इहाँ तमाशा करबे, तेमे नी आय। ते नियमे नी करबे, लालच में पूजा करबे, तही वा। आई मैं तो वहाँ, हे नी, वहाँ बड़ दिन हो गे, वैभव लक्ष्मी पूजा करत हे। अउ कइसे पूरत हे? कतका ला पूरी हे, धरता धरेन परता परे ते। ते खुदे दरिद्री हे त पूरी। कइसे? बेर नी होय हे, तोर अंगना दुवार साफ हो जाय। कइसे? हाँ, सूर्य के प्रकाश परे, सूर्य देवता आशीर्वाद दिही, बेटी, मोर स्वागत में कचरा ल साफ कर दे हस रे, जा तोर घर लक्ष्मी के निवास रही। अउ दिन नी बूड़े हे, दिन बूड़ा बूड़ो होथे अउ दिया दीपक जल जाय तोर घर में, तब वो लक्ष्मी के निवास होथे। हाँ, गोधूली बेरा उलत कथे। हाँ, पहिली गोधूली बेरा म टिकान होही कथे, अब तो आधा रात के होथे टिकान। एकरे सेती वो छोकरी मन टिकान म झगरा होथे तहन बाद में। पहिली के मन दिन बुड़तहा टिकान करे, गोधूली के बेरा, लक्ष्मी के समय ओतका जुवार तोर घर में आए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोधूली बेरा काला कथे? गरवा ओइलथे तेला। कइसे? गौ माता तोर घर में आत हे, ओतकी जुवार ओला आशीर्वाद देत हस टिकान के ना, त वो लक्ष्मी के स्वरूप होथे। अउ ओतकी जुवार कई झन सियान मन, "ले बेटी, तोला बछिया टिकाथों।" हाँ, लक्ष्मी तोर सन में जाए, अउ जिहाँ जात हस, तिहाँ तहूँ लक्ष्मी बन के रह कहिके, अउ टिकान टिके। गोधूली बेरा म हर कार्ड में लिखाय पहिली। अब फंक्शन होही, आधा रात के मरत रहूं, वो फंक्शन होही तहन, उहाँ जाही तहन वो ओकर फंक्शन चलही। कइसे? एकरे सेती हमन बर्बाद होत हन, मैं बता देत। सब देखावटी में सब मरत हन, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हिंदू परंपरा हे, कम से कम अब वेद सम्मत तो काम करो। कइसे? हाँ, वेद के सम्मत हो, है नी, शास्त्र के सम्मत हो, तब तो हमन हिंदू आन। आजकल हमन सब ल बिगाड़ डारत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गिरस्ती म आनंद कइसे आही? अजी जहाँ सुमति, जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, संपत्ति नाना। तहाँ सुमति, तहाँ। हाँ, हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। वो जान डारिस, ए दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। कई झन अइसे कर दे। अई भजस नहीं हे, कहि तोला का करना हे, आथे नहीं आथे, हमला कइसे लागत तेला हम जान। ओकरे बर होथे वो, कम से कम अइसे एला उझारो, ताली ल बजाना हे, ताली बजा। कान्हा my dear मस्ताना। टांग ना डिस्को ए। अउ डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके महूँ मन शुरू करत। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना, बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गिरगिट ह कूद गे, है नी? महात्मा मन कथे, एक काम करो, एला पत्ता म निकाल के रखो अउ खीर ला गंगा म विसर्जन कर दो, जाओ। त गंगा म विसर्जन करिन, त खीर बोहइस त तरी म लदलद ले सांप रहय गा। सांप ल देखिन महात्मा मन कथे, बा, एकरे सेती जी ओ गिरगिट हमर प्राण बचाए बर कूद गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, वो खीर में बड़े जान सांप गिरे रिहिस गा। कहे लगे, बस यही कारण है, है नी, हमर प्राण बचाए बर गिरगिट अपन प्राण के आहुति दे दिस। ये बड़ा दयालु चोला है। कहे लगे महाराज, जब अतका दयालु चोला है, हमर प्राण ल बचाए बर अपन प्राण ल दे दिस, त ये गिरगिट काबर बनिस गा? प्रेम से बोल दुर्गा। वही दे मैं बताएंव ना, ये गड़बड़ करही हे कहिके। काय? मैं मइनसे ल देख के जान डारथों, मैं बतात हूँ। हव, कते आदमी सुनही अउ कते नी सुनही तेला। मोर तो रोज के काम हे। तुंहर गाँव के राउत गरवा चरात होही, मैं आदमी चरात हूँ, हैं? मैं तोला पहिली चेताए हूँ नी। अब वो शुरू करत हे। हल्ला नी, चुपचाप रह। हव। भाई, अब लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी मन का भगवान हे? समझ नी आय हे। भगवान के कथा चलत हे, तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला नी करना हे। ए, ए, तहू ओती कार देखत हे। ओकर संग सकबे, तोर ले टीबल हे तेकर संग। गोबर चोट्टा नहीं तो तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। कथा म ध्यान में रहा, अंते तंते नहीं। अब ए दारी अउ करबे नहीं त चिमाखू में। भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो गिरगिट, हाँ, अतका दयालु चोला हे महाराज, त ये काबर गिरगिट योनि म धारण करिस? प्रथम जनम में का रिहिस हे? तब महात्मा मन त्रिकालदर्शी होथे, महात्मा मन कहे लगिस, सुनो, ये अगले जनम में का रिहिस हे? अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। सास सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट जय। प्रथम जनम में पतिव्रता नारी, अउ एकर पति रहिस ते कइसने रहिस दादा, हे नी? नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी अउ शराबी, नंबर 1 जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 जुआरी अउ शराबी, नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी अउ शराबी, नंबर 1 जुआरी शराबी। सब बोल दुर्गा मैया की जय। ये पतिव्रता नारी ब्राह्मणी। हाँ। अब एकर पति रहिस बाम्हन ते कइसने रहिस हे? नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन होके वेद नी जाने, हे नी, कथा पुराण नी जाने, अउ नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। रात दिन बम्हनी ल अब्बड़ मारे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर पति रहिस नहीं, हाँ, ते नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी, ओला हरामी कथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अतक पन, हाँ, खराब आचरण के रात दिन ये पति के सेवा करे, अउ एला अइसने मारे गरु गाय सही का दरर जाए। कई झन दोखहा मन उसने रथे, काकरो बहिनी बेटी ल लाने हे, भदाभद मरई के बूता करत हे। अउ वो सहत हे, सहत हे, कइसे? अउ पति देवता हे, कहिके मार खात हे, कइसे करत हे? मारत हे, अउ कइसे करे? कइसे? अउ सहि गे त बन गे, अउ नी सही, अउ धकियाही त, वो तोर ले जादा ताकत हे, ओकर करा। ते सुत के नी उठे रहत, बड़े-बड़े हौला-हौला पानी डोहारत हे। हैं? 10 किलो के लइका रोज अरो हे। त नानमुन मेहनत हे वो हवा, हे नी? दिन भर बूता काम करत हे। हाँ? अउ पति के एक मर्यादा म बंधे। हाँ, अउ कहीं गड़बड़ हो गे नहीं, उठा के मुटका दे दिही, ऐंठी पहिरे, ऐंठी। हाँ, एक के तरवल दिही, थाहा नी पाबे। पति मर्यादा करत तब आदमी ह मुड़ में चघ जात। अइसन नहीं। हल्ला मत करू बाबू हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मॉनिटर में नहीं आ पात हे। Hello, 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 hello. एती हमर डहर मत आए, दूसरा आवाज हे, तइसने राखे रह। हाँ, का नाम? निषाद परिवार के ओर से भगवान के चरण कमल इंचेच के रायपुर से निषाद परिवार भैया, हाँ, मन के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हे वो। अउ वही धीरे धीरे ही, हेलो। है नी? हाँ? तब अभी निषाद परिवार दे, तहन यादव परिवार दिही, तहन अउ कहीं कहीं मन दिही। है नी? चलो भजन करो जोरदार। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे ब्राह्मण अतका अत्याचारी रहिस, त सती नारी तेला इतना मारे गा, दरर जाए। एक दिन परोसिन मन कहे लगे, सबो झन सकला के, वो बाम्हन भागिस तहन, कहे लगे, माता दई, ते मार के मारे इसने में एको दिन मर जाबे वो, ते मइके चल देते, है नी, ये दोखहा ल छोड़ के इस गा। तब तो कहे लगे, बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अब एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा, है नी, भले मैं मार के मारे मर जाहूं बहिनी, फेर पति ल छोड़ के नी जांव। ते एक झन अउ रहय, ते कथे, मरन देबो, एला बने कबे ते इतराथे, मोर असन होतेंव नी, मारतिस अउ सुततिस तहन सिल लोढ़ा ल पटक देतेंव कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते सही अत्याचारी ला, काकरो बहिनी बेटी ल लाने हे त मारे बर लाने हे। कइसे? ये तो सब हमर मन के अधर्मपन हे। हाँ, पुरुष मन के। भाई, तोर प्राण से प्रिय अपन बेटी ल तोला सौंप दिस। कइसे? नानमुन बात हे गा, न जान न पहचान, अउ वो कतका प्रयास से पाले हे, कतका, हाँ, जीवन में ओला दुख भोगना पड़े हे, वो लइका ल तैयार करे बर। तेला जवान सज्ञान होथे, कमाए धमाए के लायक होथे, तहन दूसरा ल दे देथे। नानमुन बात हे। अउ बेटी असन ल कन्यादान कर दिस, तब अउ उपरहा, हाँ, अउ टिकान देखत, या। बेटी असन अपन करेजा के टुकड़ा ल तोला दे दिस, त ओ टीपा गोदरेज दिही ते जादा महत्व के हे, धुन ओ तोला रांध कूट के खवाही ते महत्व हे। ओ टिकान कथे नहीं, ते छोकरा ल पूजवन देख ले, मैं बता देत हंव। एक जगह उसने, अब बाम्हन शादी में चल देन, इलाहाबाद ले आ रहा है बरात, इलाहाबाद ले बरतिया मन, बाम्हन शादी हे, अब कीर्तन बोलबे भांचा, अब सब पंडित मन आहे, कथे ले ठीक हे भाई। अउ बहिनी नत्ता हे वो, जेकर शादी होय ते। अउ गेन, अउ वहाँ चलत रहे, तब हमन जल्दी चल देन, हमन टिकान टिकबो कही। अउ भांवर होत रहे गा, एक भांवर, अउ घूमिस हे, दूल्हा खड़े हो दिस। कइसे वो दूल्हा भांवर नहीं घूमत बइहा कथे? काबर? कोन जनी भाई पूछिन, काबर नहीं घूमत हस बाबा, बने बने थे। नी मोटरसाइकिल खड़े कर। हव, का करे, उद्दे मोटरसाइकिल लानिन, खड़े करिन त ओ भांवर किंजरिस, मैं केहेंव, "ये मरबे रोगहा, मैं ठेसात ते हे," कहे। हाँ, उहाँ ले मोर टिकान के बाद मोर कीर्तन लगिस। हाँ, सब बइठिन, इलाहाबाद के मन कीर्तन चलिस। मैं केहेंव, "अइसने बात हे जी, हाँ, वो नारी के महत्व नहीं हे, वो मोटरसाइकिल के महत्व हे," केहेंव नी, वो सब्बो इलाहाबाद के मन अइसे मुड़ी ल गड़िया दिन, फोकट आने यार, एकर बरात कहाँ हे? अउ सही बात ला बोले म हमला का डर परे हे? कइसे? बेटी असन ला तोला दे दिस, तेमे तोर, हे नी? हाँ, जी नी सुतात हे, वो मोटरसाइकिल मांगत हस। आजकल अइसने स्वभाव के हन हमन। अउ कई जगह बेटी मांगथे, त कइसे मांगथे? एके झन टूरी रही, तीच ला मांगबो रे, सब्बो तोरे होही का। हाँ, अउ चार पांच झन रही, तेला ते मांगबे नहीं करस। जिहाँ भगवान लिखे, तिहिंचे त मांगबे, तोरे हिसाब से हो जाही का? त ये सब बात हे जी, आजकल हमन आँखी रही के अंधरा हो जात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, बेटी असन ला दे दिस, त ओकर से अउ कुछ इच्छा नहीं रखना चाहिए। काबर? हाँ, वो भाई, वो तो बेटी वाला हे, कुछ देबेच करही, वो अलग बात हे, लेकिन ते ओमे मोह मत रख। हाँ, उड़ीसा में एक ठन परंपरा हे, बेटी सोने सोन में लाद दिही। सुने, उड़ीसा में शादी करबे त, तहू मन करहू कहा तो। हाँ, हमन उड़ीसा तीर के त जानत हन, उड़ीसा में नहीं सोने सोने, वो टीन पीन वाला काम नहीं रहा। हाँ, वो गरीब से गरीब होही नहीं ते सोने सोन टिकही, अउ सोन टिकही, अउ आधा बर्तन मन ला सब ला राख देथे, जा। नी दे टिकान में, अब बेटी ल विदा कर दिही, अउ राख दिही। हाँ, अब बने बने खाही कमाही, 2-3 साल होही त वो टिकान ला देथे, नहीं ते नी दे। हमर बेटी के काम नहीं हे, तोला दे का करबो, दोखहा लेगबे अउ बेचबे कही, हे नी? त धीरे धीरे वो बेटी के जीवन बनत रथे ना, तब धीरे धीरे ओकर टिकान सामान ला देथे, अइसे परंपरा ओदा। अउ मैं बने करथे, काबर वो चरित्र ल जानत नहीं हे, बेटी ल दे दे हे भले, हाँ, लेकिन एला सब ल बेचथे तहन कर्जा हो गे हे कहि के, त वो कर्जा होय ओकरे बर टिकान दे हे वो। बेटी भोगही, सुख भोगही कहि दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बाम्हन इतना मारे, हाँ, एला मरन देवो, कहीं बताबे त नहीं पतियाय। त एक झन अउ बइठे रहय ते कहे लग गे, बमनिन दाई, तोला मइके जा कथन ते जास नहीं, पति ल छोड़ो नहीं कथस, त एक काम कर। कइसे? वो जंगल में एक ठन भटनीन डोकरी रथे, भटिया जात के। भटरी, हे नी? वो दवाई देथे, अउ वो दवाई दे दिही, अउ खवा देबे नहीं, त तोर पति तोला मारे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। सही कथस दई, कथे ते जाबे काली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया ब्राह्मणी, वो जंगल के राह पकड़े हे, वो भटनीन के घर जात हे। हे नी? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। वो भटनीन डोकरी कर पहुंचिस तब तो देख के ब्राह्मणी ल कथे, "आव, आव माता दाई, आव, आव, कइसे आत हे?" "का बतांव दाई, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे।" वो तो रात दिन मारथे दाई। कहे लगे, "बेटी, मार के मारे दरर गे तब आत हस, कइसे? ओला पहिली नी आय रहते?" "नी जानेंव दाई, बताइन हे काली तब आत हंव।" "कइसे?" "मोर पति इतना मारथे, हे नी, गरू गाय सही पीटथे।" वो मारे पीटे छोड़ दे, मोर संग प्रेम के रद्दा जोड़ दे। ओकरे बर आए हंव। दाई कथे, बेटी, ए ले, ए ले पाउडर। हाँ, एला भात में मो देबे अउ खवा देबे। कथे, कोन ला? कथे, वो पंड़वा ला किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी कथे, आई, मोर पति ल पंड़वा बना दे दाई। भैंसा कहाथस। कथे, तोला ज्ञान नहीं है, ब्राह्मणी न तब ले। कइसे? वेद पुराण में लिखा है, अजी मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे बेटी, मैथुन शयन भय निदरा। अरे बाल बच्चा पैदा करना हो तो पशु करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे रे? कथे जोड़ी जांवर बहिनी, हम कइसे करबो? जांवर जिहाँ जुड़वा, है नी? मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। भोरहा मत रख। कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे। सरकार कतिस बंद करो रे, चाउर वाउर नी दे सकन बाबा, कहे। 150-150 कइसे करते? कइसे? हाँ, त सबके व्यवस्था भगवान बनाए हे। मैथुन, बाल बच्चा पैदा करना, है नी? हाँ, शयन करना, निद्रा, है नी? ये तो सब दिनचर्या में पशु पक्षी सब करत हे। लेकिन मानव तन में विवेक नहीं हे, जे नर में विवेक नहीं हे ना, हाँ, वो बिन पूंछ पशु समान। भाई, नारी ल मारत हे रात दिन, शराबी हे, जुआरी हे, बाम्हन होके वेद ल नी जाने, कथा पुराण ल नी जाने, त उही तो पशु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस नहीं, कहे लगे, ले, ले पाउडर ला धर, एला भात में मो देबे, अउ खवा देबे, मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। सही कथस दई, कथे जा। हाँ, चले लग गे, अउ आके भात, हाँ, रांधे गा देखत हे, हाँ। नारी बर एके ठन धरम, पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। पति के सेवा करे करो, एके ठन धरम हे, रामायण में लिख दे हे, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे, गोड़ हाथ लगड़े करो कहा। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ददा मन कई झन कथे, "ले न या लगड़, तोरे गोड़ पिरात हे, हमन मरत हन, कमात धमात हन ते।" या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भइया आराम कर कहे। पहिली पति, हाँ, जेमन मुड़ी गड़िया के हाँसत हे ना, समझ जाओ, उसने कथे ओकरे घर के। हम जान डारे हन गा, हम समझ जाथन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दम ओर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त ओह गली म निकल जाही, मुड़ाय ल गे देखत रहो। कमाए धमाए रबे या खाए के जुआन घूमत रथे कहे। अब गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए।" साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दम ओरथे, खाइते खाइत संखरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा हा, हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे।" खाए पिए के बेरा ल नी जाना। अरे हेर न वो, संगा साथी म बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त अउ सूत जथे। खाए ल नी देस, कथे लइका ह रोवत हे, नी देखत हस। आधा रात के लइका रोही जी सूत गे हे ते। ओला खाए चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करी। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसादी, उमे ते हेर अउ खा। पति जूठा परसादी, बने पति के भई। देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। आई कुड़ेरा वाला महाराज तो कही दे, मंदवा के थोरे केहेन बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति, देवता पति। हाँ, ये बात, का नाम भइया? हाँ, साक्षी अउ तृप्ति के ओर से भगवान के चरण कमल में 80 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। दान के देवइया भइया जय होवय ना। दान के देवइया भइया जय होवय ना। तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति ल देखत रहय, भोजन पाही तब मैं पहूं। ब्राह्मणी ओला कतका मारे तब ले पति के सम्मान ल नी छोड़िस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रखे। काय वो? हाँ, रहन दे, अभी नी लागे हमर। हमन तो हाँ, वो चैत बैसाख में नी पियन ते अभी काला पीबो। अभी कथा के होत ले नी बने, अउ दूसरा ल मत दे, तमाशा होही। के झन ल पियाबे? एला कथा? ते बैठस नी? या, बैठ। कोनो ल नी देना हे, एक झन ल देबे त कते ल नी देंव कबे ते। तहन वो गय, कथा बिगड़ गे। कम से कम 2 घंटा तक भगवान बर एक कनी पानी ल तियागो, खवाई पियाई बोजई ह सबर दिन। कइसे? अभी सब तो खा के आए हे गा, बरा सोहारी सब। उद्दे तोला वह भूख लाग जात हे। हाँ, ओला शांति बना के रखे रहो। हाँ, इधर रखो। ले ऊपर रखे रह ना, धरे रह, कोन लेके जाही ओला? हमन नी पियान। हाँ, उठबो तब फेर चाय पानी पीबो भले। इहाँ मंच में नी बने ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी देखत हे, अब आधा रात के मंद पिकात हे गा दोकहा हा। ब्राह्मण हे, लेकिन हे नी। हाँ, अउ मंद के शीशी धरे हे, अउ अगल बगल। हे नी? अउ गिर गे त चेपटी फूट गे। चेपटी धुन गोल कथे ते, हे नी? अउ ए डहर दू ठन अंडा धरे, कुकरी अंडा। ओ रसा असन ओ चुचुआत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाव दाई? कमल सिंह बागमार के ओर से 51 रुपया श्रीफल द्रव्य दान। तोर नाव दाई? तोर नाव ला कथे? बिंदु। हाँ, मैं ओला बता दे कहात, ते नी बताओं कहात, का कहात? हाँ। हाँ, माँ कर्मा ऑटो सेंटर जोरा से द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, चलो ममा दाई मन बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। बजाओ ना, तरी डहर नी बने वो, ममा दाई ऊपर डहर बनथे। हाथ ला कइसे टांगो? भगवान के दरबार में आए, कम से कम हाथ ला तो ऊपर कर। कइसे? जे नी टांगही नी, वोही छोही अब। अब मैं देखत हूँ, कते नी टांगे तेला। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। ममा दाई, ममा दाई, मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई ओ, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई ओ, भज ले राम, सिया राम, सिया राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बाम्हन आत रहा त गिर गे हे, त बंगाली चिरा गे हे, कोहनी कहात ले। हे नी, पैजामा चिरा हे, माड़ी कहात ले। अउ डेरोठी में अइसे, "हल, मर गई क्या?" कहात हे। वो पिए हे ते तमाशा बतात हे। अब अइसे कपाट खोलिस तान, वो डेरोठी में गिर गे ददा उतान। हे नी? अब एती अंडा फूटे हे ते रसा चुचवात हे ना। बाम्हन हो, बेद नी जाने दोकहा। हाँ, अइसने अइसने झलोक बाम्हन हे, मैं बतात तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर करम बिगड़ गे नहीं, कोनो जात पात के पूजा नहीं हे, मैं बता देत। रामायण में लिख दे हे तुलसीदास, जात पात पूछे नहीं कोई, अउ हरि को भजे सो हरि का होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, जतका भी संत होइन ते मन हा कोई जात पात के भेद में थोरे रिहिन। विश्वामित्र हो तो छत्री कुल के, त राजऋषि के पद मिल गे ओला। कइसे? कर्मा माता, हे नी, साहू समाज में जनम लिस, भगवान के दया होगे। मीराबाई, हे नी, छतरानी रिहिस, लेकिन भक्तिन होगे नी, त भगत मन के कोनो जात पात नी होय, मैं बता देत। वो बाम्हनेच घर जनम लिही, त वो भगत होही, तेकर कोई गारंटी नहीं। रावण असन झलोक रथे, भोरहा मत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उड्डे गिर गे, वो कहात हे, आमलेट बनाओ कहात, अउ फूट गे अंडा धरे ते। कहे लगे, "कइसे गोठियाथो महाराज, बाम्हन हो, बेद नी जानो। आओ भोजन पा लो," किहिस तहन तीन चार रापट दे दिस गा। हाँ, बाम्हनिन कथे, "आजेच भर बइठ, मैं तोला चल दिस कहात रहेंव, बइठ कथों तोर जगह में।" ये लइका धर के नी गे रिहिस वो, त मैं आही धुन नी आही कहात रहेंव। हाँ, अइसे, अइसे, ले बइठ, बइठ, बइठ दाई, बइठ। बड़ा दया करे, भगवान के कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो घर ले आ जाथे ते बड़ा कृपा हे। ये हाँ एक घांव नी आय आदमी हा, वो तो दू घांव आगे बिचारी। प्रेम से बोल शीतला मैया की जय। का नाव? साहू। अउ आबे, हैं? हाँ, मोरो गिरही के ला बनाहूं त तो हाँसथों। गौरव साहू के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले आन दे, आन दे। हाँ, ले आ। हाँ, मैं हाथ के देखे तब आन दे कहाथों, मैं कहाँ तो जात। हाँ, कुन्नू अउ सुब्बू के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण होहे। मोरो गिरही के ला बनाहूं त तो हाँसथों। अइसने टपकत रथे, त हमरो जी जुड़ात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। वो ब्राह्मणी ला, वो बाम्हन अउ मार दिस गा दू चार रहापा। बमनिन कथे, हाँ, बीच भर मार ले, दवाई ल खाबे तहन थोरे मारबे कहात। वो तो दवाई नाने। अउ मारिस अउ भात खा लेव कहिके, अउ दिस पानी गा, बइठ गे। अउ वो पाउडर ल मो दिस, अउ खवा दिस ददा। खइस हे, भाई प्रभाव हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारे पीटे बर तो छोड़ दिस, पत्नी सन प्रेम के रद्दा जोड़ दिस। हाँ, ब्राह्मण तृप्ति यादव के ओर से द्रव्य दान अर्पण। रियांश, रियांश बागमार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे स्वर्गीय जगौतीन यादव, स्वर्गीय टिकेश्वरी यादव, स्वर्गीय मंगलू राम यादव अउ स्वर्गीय बाबूलाल यादव। हाँ, इकर मन के आत्म शांति बर भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारे पीटे बर छोड़ दिस, अउ पत्नी सन प्रेम के रद्दा जोड़ दिस। हाँ, वो दवाई खाइस हे त मारे पीटे बर तो छोड़ दिस, लेकिन का होगे? ओकर पेट में होगे गा घाव, ओकर पेट में होगे गा घाव, ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। खटिया पर गे बाम्हन देवता, खटिया पर गे ब्राह्मण देवता, खटिया पर गे बाम्हन देवता, खटिया पर गे ब्राह्मण देवता। आवत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। भले पत्नी सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिस, लेकिन वो दवाई खवाए से ओकर पेट में होगे बीमारी। कइसे? बीमारी होगे ददा, अलथी कलथी दे लग गे। वो बमनिन कथे, हत तोर रांड़ी डोकरी, का दवाई खवा दे, भले मोला मारत रहिते, मैं दरर जतेंव दई, लेकिन ये दवाई के प्रभाव से मोर पति अलथी कलथी होत हे, कइसे करंव? फेर पहुंचिस वो भटनीन करा, दई, का दवाई दे दे त मोर घर वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए भोग लगाए के मंत्र हे, भगवान ला तुलसी दल अर्पण कर दिन। पहिली इसने भोग लगाए, हाँ, अउ पहिली डोकरी मन अउ गाए, कातिक नहाए ते मन। हाँ, पहिली कहाँ के स्वेटर वेटर, कंबल चद्दर, वो गोदरी लोढ़े अउ कातिक नहाए जाए। अब तो कातिक के नहीं नहाए आदमी, हमन नहाएन भाई, छोटे छोटे रहन तब, तब भगवान के दया हे, जगह ल मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक महीना ल कातिक नहाए, पहिली डोकरी मन झलो, अई जियत हन ते नहा लेतेन दई। हाँ, 3 बजे जतका जुवार नींद खुले, ओतकी जुवार दौड़न, चलो कातिक नहाए ला कही। अउ लइका मन ला जाड़ नहीं लागे, हमन कहाँ कपड़ा लत्ता जादा ओदारी गा, दंग दंगा रेंग देन। ओदारी जादा कपड़ा लत्ता नहीं रहिस, भूखमरी रहय सब। हव, वो शहर में उसने पाते अउ, अही नहीं, गंवई में उसने पाते। अउ पहिली ओढ़े त काला गोदरी कथरी, नावा रथे तेल गोदरी कथे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे तेल कथरी कथे। डोकरी ढाकरी मन ओढ़ के निकले गा, अई जियत हन ते नहा लेतेन दई कही, नहाए जाए त डोकरी मन पिछुआ जाए, लइका मन दौड़न हमन। हाँ, नदिया में जझरंग ले कूद, वो तो कुहरा उड़त रथे। ठंडा दिन में पानी गरम रथे। हव, ते बेर उए पहिली नहा दे, तो ठंडा लागबे नहीं करे, सुत रहे, है नी? जझरंग ले बूड़न निकलन, अउ रेती शंकर बनान, अउ पूजा करन। आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। अभी पशुपतिनाथ के पूजा करत हो, आरती गहू, पुराना वाला हे। वो जैसे ओंकारा तभी ऐसे। आरती करो शंकर की, करो नटवर की, भोले शंकर की आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की आरती करो शंकर की, आरती करो शंकर की, करो नटवर की, भोले शंकर की आरती करो शंकर की। अब हमन लइका मन कर डारन गा, उहाँ डोकरी मन बूड़े। तब ठुठुराय नहीं गा, उमर हो गे हे, दांत ओंठ बइठ जाय, ये मन शुरू करे, ओमन कहाँ के नेटवर फेटवर वाला ल गही ओमन। ओमन सोझे शुरू करे गा, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम कहि। ठंडा लागत त कइसे करी, दांत ओंठ बइठ जाय बिचारी मन। ता हमन पूछन, कइसे अंतिम ला अउ का कथो दई, बक्का नहीं फूटे कही, का करबे बेटा, ठंडा में दांत ओंठ बइठ जाथे रे। फेर शुरू करे उसने, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम, अइसे कही। कइसे? दांत में ठंडा में बइठ गे, ओकर पुण्य ल देख तब अब्बड़ दिन ले जिए डोकरी मा। प्राण ल सौंप के ओमन कातिक नहाय जी, दांत ओंठ के बइठत ले, तब तो अब्बड़ दिन ले जिए। आजकल तो हमन एक कनी ठंडा करही त गली में नहीं निकलन, काला वो कातिक नहाय ल जाही वो। अब आजकल के बहू बेटी बेर उठते उठ जाही कबे नहीं, बेकार बात हे। वो 8 बजे बिना वो जठनल नहीं छोड़े दो काम। ये सब दुख के कारण हे। तब ओकर घर में लक्ष्मी के निवास कइसे होही? बहू बेटी ल संदेश हे, अब भाई रात भर शयन करे तब अउ 8 के बजत ले अउ सुते रहे। वह एक बांस बेड़ चेक गे त। नारी मन के धर्म हे, बिना बेर हुए पहिली उठ जाव, अउ अंगना दुआर बहरा जाय, ओकरे घर में शांति के निवास होथे। है नी, शांति मतलब सीता, आराम मतलब राम। हाँ, हमर दिनचर्या में हमन बोलथे तेमे जान डारथन। बने बने भैया का, वाह, आराम से जियथन जी। अउ आराम से किहिस मतलब समझ जाव, ओकर जीवन में राम के निवास हे। कई झन माता मन ल पूछबे, बने बने बहिनी, वाह, शांतिपूर्ण, मतलब समझ जा सीता के निवास हे। हाँ, अउ कई झन ल पूछबे त, बने बने वो, त तो यहाँ रात काट काटे। हाँ, 8 बजे ल सुत मर। बेर हो गे तब आहे, एक बांस चघ गे त उठबे तब कइसे तोर जीवन में शांति रही? दुनिया ल प्रकाश देथे ते उगे, है नी, अउ ते ह एके ठन घर में हवस ते नी उठे हा, तब गड़बड़ होही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ल विशेष, हाँ, निवेदन हे, है नी? अरे एको दिन हो जाथे लेट, अब रोज दिन थोरे उठ जाबे भाई, थकान हो जाथे, बात अलग हे। वो तो आजकल हमन दिनचर्या बना दे हन, 2 बजत ले टीवी देखबे अउ 9 बजत ले सुतबे। तब ये सब दुख के कारण हे। एकरे सेती आजकल लक्ष्मी के लक्षण हा, हाँ, माता मन में नहीं दिख पात हे ना। हाँ, वो भाई चरित्र ला अपनाबो तब तो लक्ष्मी कही हमला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेर हुए के पहले अंगना दुआर साफ हो जाय अउ दिन बूड़े के पहली तोर घर में दिया बत्ती जल जाय। अतका दोनों नियम ला करके देखो, तोर घर लक्ष्मी नहीं आही त कबे। कइसे? अब हमन अब वैभव लक्ष्मी के उपासना करत हन। जय लक्ष्मी माता, सोना चांदिया नहीं आय। इहाँ तमाशा करबे, तेमे नहीं आय। ते नियमे नहीं करबे, लालच में पूजा करबे, तही वा। आई मैं तो वहाँ, है नहीं, वहाँ बड़ दिन हो गया, वैभव लक्ष्मी पूजा करत हे। अउ कइसे पूरथे, कतका ला पूरी हे, धरता धरेन परता परे ते। ते खुदे दरिद्री हे त पूरी। कइसे? बेर नहीं हुए हे तोर अंगना दुआर साफ हो जाय। कइसे? हाँ, सूर्य के प्रकाश परे, सूर्य देवता आशीर्वाद दिही, बेटी, मोर स्वागत में कचरा ल साफ कर दे हस रे, जा तोर घर लक्ष्मी के निवास रही। अउ दिन नी बूड़े हे, दिन बूड़ा बूड़ो होथे अउ दिया दीपक जल जाय तोर घर में, तब वो लक्ष्मी के निवास होथे। हाँ, गोधूली बेरा उलत कथे। हाँ, पहिली गोधूली बेरा म टिकान होही कथे, अब तो आधा रात के होथे टिकान। एकरे सेती वो छोकरी मन टिकान म झगरा होथे तहन बाद में। पहिली के मन दिन बुड़तहा टिकान करे गोधूली के बेरा, लक्ष्मी के समय ओतका जुवान तोर घर में आय के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोधूली बेरा काला कथे, गरवा ओइलथे तेला। कइसे? गौ माता तोर घर में आथे, ओतकी जुवान ओला आशीर्वाद देत हे टिकान के ना, त वो लक्ष्मी के स्वरूप होथे। अउ ओतकी जुवान कई झन सियान मन, ले बेटी तोल बछिया टिकाथों। हाँ, लक्ष्मी तोर सन में जाय, अउ जिहाँ जात हस, तिहाँ तहू लक्ष्मी बन के रह कहिके, ओ टिकान टिके गोधूली बेरा म हर कार्ड में लिखाय पहिली। अब फंक्शन होही, आधा रात के मरत रहूं, वो फंक्शन होही तहन, उहाँ जाही तहन वो ओकर फंक्शन चलही। कइसे? एकरे सेती हमन बर्बाद होत हन, मैं बता देत। सब दिखावटी में सब मरत हन, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हिंदू परंपरा हे, कम से कम अब वेद सम्मत तो काम करो। कइसे? हाँ, वेद के सम्मत हो, है नी, शास्त्र के सम्मत हो, तब तो हमन हिंदू आन। आजकल हमन सब ल बिगाड़ डारत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गिरस्ती म आनंद कइसे आही? अजी जहाँ सुमति, जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, संपत्ति नाना। तहाँ सुमति, तहाँ हाँ, हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। ओ जान डारिस, ए दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। कई झन अइसे कर दे। आई भजस नहीं हे, कहि तोला का करना हे, आथा नहीं आहे। हमला कइसे लागत तेला हम जान। ओकरे बर होथे वो। कम से कम अइसे एला उझारो, ताली ल बजाना हे। ताली बजा। कान्हा my dear Mastana. टांग ना डिस्को ए। अउ डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके हूं मन शुरू करत। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गिरगिट ह कूद गे, हे नी? महात्मा मन कथे, एक काम करो, एला पत्ता म निकाल के रखो अउ खीर ला गंगा म विसर्जन कर दो, जाओ। त गंगा म विसर्जन करिन, त खीर बोहाइस त तरी म लदलद ले सांप रहय गा। सांप ल देखिन महात्मा मन कथे, बा, एकरे सेती जी ओ गिरगिट हमर प्राण बचाए बर कूद गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, वो खीर में बड़े जान सांप गिरे रिहिस गा। कहे लगे बस यही कारण हे, हे नी, हमर प्राण बचाए बर गिरगिट अपन प्राण के आहुति दे दिस। ये बड़ा दयालु चोला हे। कहे लगे महाराज, जब अतका दयालु चोला हे, हमर प्राण ल बचाए बर अपन प्राण ल दे दिस, त ये गिरगिट काबर बनिस गा? प्रेम से बोल दुर्गा। कही दे मैं बताएंव ना, ये गड़बड़ करही, ये हे कही। काय? मैं मइनसे ल देख के जान डारथों, मैं बतात हूँ। हव, कते आदमी सुनही अउ कते नी सुनही तेला। मोर तो रोज के काम हे। वो तुंहर गाँव के राउत गरवा चरात होही, मैं आदमी चरात हूँ, हैं? मैं तोला पहिली चेताए हूँ नी। अब वो शुरू करत हे। हल्ला न, चुपचाप रह। हव। भाई, अब लइका ल भगवान हे कथे, फेर ये कोन जनी मन का भगवान हे? समझ नहीं आय हे। भगवान के कथा चलत हे, तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला नहीं करना हे। ए, ए, तहू ओती कार देखत हे। ओकर संग सकबे, तोर ले टीबल हे तेकर संग। गोबर चोट्टा नहीं तो तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। कथा म ध्यान में रहा, अंते तंते नहीं। अब ए दारी अउ करबे नहीं त चिमाखू में। भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो गिरगिट, हाँ, अतका दयालु चोला हे महाराज, त ये काबर गिरगिट योनि म धारण करिस? प्रथम जनम में का रिहिस हे? तब महात्मा मन त्रिकालदर्शी होथे, महात्मा मन कहे लगिस, सुनो, ये अगले जनम में का रिहिस हे? अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट जाए। प्रथम जनम में पतिव्रता नारी, अउ एकर पति रिहिस ते कइसने रिहिस दादा, हे नी? नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी अउ शराबी, नंबर 1 जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 जुआरी अउ शराबी, नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी अउ शराबी, नंबर 1 जुआरी शराबी। सब बोल दुर्गा मैया की जय। ये पतिव्रता नारी ब्राह्मणी। हाँ। अब एकर पति बाम्हन ते कइसने रिहिस हे? नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन होके वेद नी जाने, हे नी, कथा पुराण नी जाने, अउ नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। रात दिन बम्हनी ल अब्बड़ मारे गा। प्रेम से बोल दुर्गा। दुर्गा मैया की जय। एकर पति रहिस नहीं। हाँ, ते नंबर 1 के जुआरी, शराबी, पर नारी गामी, ओला हरामी कथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अतक पन, हाँ, खराब आचरण के, रात दिन ये पति के सेवा करे, अउ एला इसने मारे गरु गाय सही का दरर जाय। कई झन दोखहा मन उसने रथे, काकरो बहिनी बेटी लाने हे, भदाभद मरई के बूता करत हे। अब वो सहत हे, सहत हे, कइसे? अउ पति देवता हे, कहीं मार खात हे, कइसे करत हे? कथे, मारत हे, अउ कइसे करे? कइसे? अउ सहि गे त बन गे, अउ नी सही, अउ धकियाही त, वो तोर ले जादा ताकत हे, ओकर करा। ते सुत के नी उठे रहत, बड़े-बड़े हौला-हौला पानी डोहारत हे। हैं? 10 किलो के लइका रोज अरो हे। त नानमुन मेहनत हे वो हवा, हे नी? दिन भर बूता काम करत हे। हाँ? अउ पति के एक मर्यादा म बंधे। हाँ, अउ कहीं गड़बड़ हो गे नहीं, उठा के मुटका दे दिही, ऐंठी पहिरे, ऐंठी। हाँ, एक के तरवल दिही, थाह नी पाबे। पति मर्यादा करत तब आदमी, हाँ, मुड़ में चघ जात हे। अइसन नहीं। हल्ला मत करू बाबू हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मॉनिटर में नहीं आ पात हे। Hello, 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 hello. हाँ, एती हमर डहर मत आय, दूसरा आवाज हे, त इसने राखे रहा। हाँ, का नाम? निषाद परिवार के ओर से भगवान के चरण कमल इंचेच के। रायपुर से निषाद परिवार भैया, हाँ, मन के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हे वो। अउ वही धीरे धीरे ही, हेलो। है नी? हाँ? तब अभी निषाद परिवार दे, तहन यादव परिवार दिही, तहन अउ कहीं कहीं मन दिही। है नी? चलो भजन करो जोरदार। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे ब्राह्मण अतका अत्याचारी रहिस, त सती नारी तेला इतना मारे गा, दरर जाय। एक दिन परोसिन मन कहे लगे, सबो झन सकला के, वो बाम्हन भागिस तहन, कहे लगे, माता दई, ते मार के मारे इसने में एको दिन मर जाबे वो, ते मइके चल देते, है नी, ये दोखहा ल छोड़ के इस गा। तब तो कहे लगे, बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। है नी, भले मैं मार के मारे मर जाहूं बहिनी, फेर पति ल छोड़ के नी जांव। ते एक झन अउ रहय ते कथे, मरन देबो, एला बने कबे ते इतराथे। मोर असन होतेव नी, मारतिस अउ सुततिस तहन सील लोढ़ा ल पटक देतेंव कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे सही अत्याचारी ला, काकरो बहिनी बेटी ल लाने हे त मारे बर लाने हे। कइसे? ये तो सब हमर मन के अधर्मपन हे। हाँ, पुरुष मन के। भाई, तोर प्राण से प्रिय अपन बेटी ल तोला सौंप दिस। कइसे? नानमुन बात हे गा? न जान न पहचान। अउ वो कतका प्रयास से पाले हे, कतका, हाँ, जीवन में ओला दुख भोगना पड़े हे, वो लइका ल तैयार करे बर। तेला जवान सज्ञान होथे, कमाए धमाए के लइक होथे, तहन दूसरा ल दे देथे। नानमुन बात हे। अउ बेटी असन ल कन्यादान कर दिस, तब अउ उपरहा, हाँ, अउ टिकान दे कथे। या बेटी असन अपन करेजा के टुकड़ा ल तोला दे दिस, त ओ टीपा गोदरेज दिही ते जादा महत्व के हे, धुन ओ तोला रांध कूट के खवाही ते महत्व हे। ओ टिकान कथे नहीं, ते छोकरा ल पूजवन देख लइक, मैं बता देत हंव। एक जगह उसने, अब बाम्हन शादी में चल देन, इलाहाबाद ले आ रहा है बारात, इलाहाबाद ले बरतिया मन, बाम्हन शादी हे, अब कीर्तन बोल दे भांचा, अब सब पंडित मन आहे, कथे ले ठीक हे भाई। अउ बहिनी नत्ता हे, जेकर शादी होइस ते। अउ गेन, अउ वहां चलत रहय, तब हमन जल्दी चल देन, हमन टिकान टिकबो कही। अउ भांवर होत रहय गा, एक भांवर, अउ घूमिस हे, दूल्हा खड़े हो दिस। कइसे वो दूल्हा भांवर नी घूमत बई ह कथे? काबर? कोन जनी भाई पूछिन, काबर नी घूमत हस बाबा, बने बने थे। नी मोटरसाइकिल खड़े कर। हव, का करे, उद्दे मोटरसाइकिल लानिन, खड़े करिन त वो भांवर किंजरिस, मैं केहेंव, "ये मरबे रोगहा, में ठेसात ते ह," कहे। हाँ, उहाँ ले मोर टिकान के बाद मोर कीर्तन लगिस। हाँ, सब बइठिन इलाहाबाद के मन, कीर्तन चलिस। मैं केहेंव, "अइसने बात हे जी।" हाँ, वो नारी के महत्व नहीं हे, वो मोटरसाइकिल के महत्व हे, केहेंव नी। वो सब्बो इलाहाबाद के मन अइसे मुड़ी ल गड़िया दिन, "फोकट आन यार, एकर बरात कहाँ हे?" अउ सही बात ल बोले म हमला का डर परे हे? कइसे? बेटी असन ल तोला दे दिस, तेमे तोर, है नी? हाँ, जी नी सुतात हे, वो मोटरसाइकिल मांगत हस। आजकल अइसने स्वभाव के हन हमन। अउ कई जगह बेटी मांगथे त कइसे मांगथे? एके झन टूरी रही तेच ल मांगबो रे, सब्बो तोरे होही का। हाँ, अउ चार पांच झन रही तेला ते मांगबे नी करस। जिहां भगवान लिखे तिही के मांगबे, तोरे हिसाब से हो जाही का? त ये सब बात हे जी, आजकल हमन आंखी रही के अंधरा हो जात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, बेटी असन ला दे दिस, त ओकर से अउ कुछ इच्छा नहीं रखना चाहिए। काबर? हाँ, वो भाई, वो तो बेटी वाला हे, कुछ देबेच करही, वो अलग बात हे, लेकिन ते ओमे मोह मत राख। हाँ, उड़ीसा में एक ठन परंपरा हे, बेटी सोने सोन में लाद दिही। सुने, उड़ीसा में शादी करबे त, तहू मन करहू कहा। हाँ, हमन उड़ीसा तीर के त जानत हन, उड़ीसा में नहीं सोने सोने, वो टीन फीन वाला काम नहीं रहा। हाँ, वो गरीब से गरीब होही नहीं ते सोने सोन टिकही, अउ सोन टिकही, अउ आधा बर्तन मन ला सब ला राख देथे, जा। नी दे टिकान में, अब बेटी ल बिदा कर दिही, अउ राख दिही। हाँ, अब बने बने खाही कमाही, 2-3 साल होही त वो टिकान ला देथे, नहीं ते नी दे। हमर बेटी के काम नहीं हे, तोला दे का करबो, दोखहा लेगबे अउ बेचबे कही, हे नी? त धीरे धीरे वो बेटी के जीवन बनत रथे ना, तब धीरे धीरे ओकर टिकान सामान ला देथे, अइसे परंपरा ओदा। हमें बने करथे, काबर वो चरित्र ल जानत नहीं हे, बेटी ल दे दे हे भले, हाँ, लेकिन एला सब ल बेचथे तहन कर्जा हो गे हे कहि के, त वो कर्जा होय ओकरे बर टिकान दे हे वो। बेटी भोगही, सुख भोगही कहि दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बाम्हन इतना मारे, हाँ, एला मरन देवो, कहीं बताबे त नहीं पतियाय। त एक झन अउ बइठे रहय ते कहे लग गे, बमनिन दाई, तोला मइके जा कथन ते जास नहीं, पति ल छोड़ो नहीं कथस, त एक काम कर। कइसे? वो जंगल में एक ठन भटनीन डोकरी रथे, भटिया जात। भटरी, हे नी? वो दवाई देथे, अउ वो दवाई दे दिही, अउ खवा देबे नहीं, त तोर पति तोला मारे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। सही कथस दाई, कथे ते जाबे काली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया ब्राह्मणी, वो जंगल के राह पकड़े हे, वो भटनीन के घर जात हे। हे नी? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। वो भटनीन डोकरी कर पहुंची तब तो देख के ब्राह्मणी ल कथे, "आव, आव माता दाई, आव, आव।" कइसे आत हे? का बतांव दाई, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। वो तो रात दिन मारथे दाई। कहे लगे, "बेटी, मार के मारे दरर गे तब आत हस।" कइसे? ओला पहिली नी आय रहिते? नी जानेंव दाई, बताइन हे काली तब आत हंव। कइसे? मोर पति इतना मारथे, हे नी, गरू गाय सही पीटथे। वो मारे पीटे छोड़ दे, मोर संग प्रेम के रद्दा जोड़ दे। ओकरे बर आय हंव दाई। कथे, "बेटी, ए ले, ए ले पाउडर। हाँ, एला भात में मो देबे अउ खवा देबे।" कथे, "कोन ला?" कथे, "वो पंड़वा ला" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी कथे, "अई, मोर पति ल पंड़वा बना दे दाई।" भैंसा कहाथस, कथे, "तोला ज्ञान नहीं हे ब्राह्मणी न तब ले।" कइसे? वेद पुराण में लिखा हे, "अजी मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान।"